1000 बै कह ली, इस बाड़े का ना माँ। बाड़ करवा दे। कड़ै माँ? तू यो के पहरया करे? के पहरया करे मतलब? मन्नै तो सोची अक माँ सै। घणा नी सोचे है किमे, दिमाग घणा नी चाले तेरा। तो फिर किमे ओढ़ण पहरण का सूर ले ले, बहू सै इस गाम की, दादी कोन्या। ना तो नू कर, मन्नै ओढ़णा पहरणा ना आंदा ना, तो जिसनै आवै ना उन्नै लिया, ठीक सै? लुगाई बेहूदी बात करण लाग रही है, नू तो कहंदी कोनी, ले रहा आदमी। तो के कमी सै ओढ़ण पहरण नै? आच्छी सिर पर चुंदड़ी ले रही, पूरा सूट पहर रही, पूरी बाह थी का बता। हाँ, एक काम कर, एक बुरका लिया, वो पहर लिया कर। मैं घणा नहीं बोल्या करदे, ठीक सै? करण आले काम कर लिया कर। तेरे तै 1000 बै नू कह रखी है, इस घेर का ना बाड़ करवा दे चौगरदे का। सूने डांगर बड़े हैं, सारे तो गोसे फोड़ दिए हैं। अरे वो देख के गंद खाना खिंडवा रखा है, पाइप किसके गिरवा रखी है तन्नै? के बात, किसी अड़ोसी पड़ोसी के काम आण तै भी गए के? अर रही बात बाड़ की, तन्नै आड़ै पाथणा जरूरी है? घेर में पाथ लिया कर। घेर में क्यों पाथ लूं? डांगर डूंगर बंधे हैं, गोबर पाथण की जगह तो न्यारी होया करे, ये बणा राखी आड़े का मन्नै देखिए। तो हैं? अर कदे बीच बिचाळा में ये पाइप गिरवाए हैं तन्नै, एक कान्नी भीत के सारे गिरवा देवे। तो लुगाई, तू इतने गोस्यां करेगी के? दो बिटोड़े तो तन्नै हूँ ला राखे। नू कह कितने गोसे के करेगी? अरे जाड्डे में गोसे काम आवे हैं, पूरे जाड्डे इन गोसे में सिख्या है। जाड्डे में यो गोस्यां का इतना होका पिया है। देबी के? सुण लिया तेरा ज्ञान है, किमे घर का काम सीख ले। तन्नै तो ये है ना, बूढ़ी ठेरी आले काम सीख राखे हैं। तो मेरी माँ ने तो ये काम सिखाए थे कि बेबे सासरे में जाके ना ये काम करने पड़ेंगे घर बार के। बूढ़ी ठेरी आली कौन सी बात होगी? तो तेरा दिमाग ना चलाया कर, बताइए कौन सी बात होगी? कौन सी कोन्या? तेरा ओढ़ना पहरना बूढ़े ठेरे आला, खाणा पीणा बनाणा वो बूढ़े ठेरे आला। कदे बता पालक की सब्जी बना देगी। अरे सब्जी सेहत खातर बढ़िया हो है। मन्नै कोन्या चाहिए, मन्नै कोन्या इतनी सेहत बनाणी। तो देख, मेरे पै सेहत तै पाक्या ना जाए भी, ठीक सै? अगर मैं न्यारे न्यारे पकवान सीखूंगी, तो मेरे पै यो फोन में माथा मारना मेरी बस की बात कोन्या। अगर इन फोना पर देख देख कर ना किमे नई नई चीज सीख कर ना रेती बना दूंगी। मैं तन्नै सादा पहरना, सादा खाणा, यो आवै बनाणा, ठीक सै? पूरी जिंदगी भी सही काटनी पड़ेगी। थोड़ा बहुत खुद नै बदल ले, अरे कम तै कम औरां खातर नहीं। अगले जन्म में बदला जाएगा तो समझ में आएगी। सर क्या? यो जन्म काटना मुश्किल हो रहा है। छोड़ दे फिर। लुगाई वाली बात कितनी करवा ले तेरे पे। ना ए माँ, तू तो ना जमा मेरे पल्लू का बंधी रहवै है, गेल गेला, गेल गेला होई रहवै है। बावली, पल्लू का के बंधी रहूं सूं? तन्नै नू ना बेरा, तेरा भाई अंकुश आ रहा सै। अर उसनै कई बार होगी, मेरी बेबे कड़ै सै, मेरी बेबे कड़ै सै। भाई मखा, मैं ल्याऊं सूं बुला के, वा पार्लर में जा रही सै। तो माँ, मन्नै बेरा है, मेरा भाई आ रहा है, आधा घंटा और लागर मन्नै पार्लर में, बस फेशियल रह गया था मेरा, तो वो होया ही कोनी। फेर चली जाइए बेटी, वो पार्लर रहा और तू रही, तमनै और तो किमे काम ना रह रहा। तो माँ, बार बार मैं घर तै बाहर लिकड़ूंगी तो थाम ए नू कहोगे, तन्नै किमे काम में कोनी, काम कोनी करवांदी इस बटनी नै। थोड़ा बहुत रल मिल के नर काम करवा लिया कर उसका गैल, और पाछे चली जाया करे। वा एकली लाग रही सै। घेर घेर का छोड़ के आई थी माँ, और उसनै बता के आई थी, बेबे मैं पार्लर में जा आऊं। बेटी, उसते कहूं थी, वो आप तो जा कोनी, मन्नै तो कोन जाण देवै। सब तै घणा काम तो घेर का ए सै। क्यों, कई डांगर सै, उसनै गोबर के तांसले तो कम तै कम ठुआ दे, वा एकली थोड़ा थोड़ा घाल की गेरै सै। माँ, वा तो हन्नै गोबर गेरण खातर ए बणी है, उसनै नहाण का बेरा ना धोण का बेरा, अर उसनै तो ना ओढ़ण पहरण का बेरा, अर मैं ओढ़ूं पहरूं तो तेरै सुहाण कोनी होवै माँ। बेटी, खूब सुहाण सै, मैं तो नू जाणू मेरी बहू खूब सिंगरी मिंगरी रमर जमा सुथरी लागै, अर वा भी सिंगरै पहरै ओढ़ै तो अच्छी ए बात सै, हम तो सुथरी ए लागोगी, पर वा तो बेबे बेरा ना किस माटी की बण री सै, मैं तो क्यां का ए चा कोन्या। फिर इसमें मेरी के गलती है माँ? मेरी क्यों रोक टोक करया करे तू? कोन्या करदी रोक टोक, तू तड़कै चली जाइए। अच्छा, बखत तै काम निमटवा के ले। ठीक सै, तो तड़कै सवेरे पहले जाऊंगी और मन्नै ना रोक दिए। हाँ। ए कोन्या रोकूं, थोड़ा बहुत काम तो करवाओगी गैल लाग की बेटी। ठीक सै माँ, करवा दूंगी, थारा तो ना काम काम की लागी रहवै है। देख ले अंकुश, 2 घंटे हो गए तेरी बेबे नै पार्लर में जाई नै, हैं? चाह पाणी तन्नै पी ली, आधी सब्जी मन्नै काट ली, ईब ती नहीं आई सै। इब एक बात बता, राम नै जिसी चमड़ी दे दी, उसनै कोई बदल सकै है? उसी रहेगी वा तो वो। ना बे, उसनै तो कौन बदल सकै? हाँ, ये न्यारे चोचले हैं आजकल के। और मैं भी कह कह के ना हार ली भाई, चोचले सैं, चोचले सैं। मन्नै तो कितने ना दिखे। किसे चोचले हों थे भाभी, तू भी हार सिंगर लिया कर। रे लुगाई। मैं न्यूए ठीक सूं। न्यूए के ठीक भाई, समझा दिया कर ना तू भाभी नै, देख। हाँ, भाभी नै क्या समझा दिया? बंदो तन्नै बिगाड़ रखी सै। ले यार, दूसरे दिन काट कर 2000 रुपये। जा, आज सूट लिया, आज पार्लर में चली जा। डट जा, 1930 की ब्लैक एंड व्हाइट फिल्म तू। मैं तो इसी रहूंगी। अरे, ये देखनी पड़ेगी पूरी जिंदगी, ब्लैक एंड व्हाइट फिल्म। इननै गेरा जाके एक बजा। अरे, यू जा रे। मैं घेर के आऊं। यू भी तो बैठा था। तेरे तो कही थी ना मैंने। मैं तो छोटे में पसंद बताऊं, बताऊं, शर्म कोनी। के बे? हाँ भाई। तने कित गया? ठीक सै भाई, मैंने नू कही तू 1 बजे तक आ जाइए। 12 बजे आके बैठ गया। फिर माँ ने धक्का कर दिया, नू बोले, "जा, इबे जा, इबे जा।" फिर तेरे तोड़ मेरा काम तो रह गया भाई। फिर ये रह गया। भाई जरूरी सै, तेरा काम जरूरी सै? काम भी जरूरी है बेबे। हाँ भाई, जरूरी है। वो ब्याह था सै, कोई तो ब्याह में जाना, कोई वाणा सै। माँ, के ड्रामा ले दिया? मेरा ध्यान तो दिमाग या मोबाइल खराब करके रखे है। या देखो, कह सकना है, अच्छा घर का काम करना। तो इस घर का काम तो नौकरानी भी कर ले, बहू सब सबर कर रहा करे। लिया फिर नौकरानी। नहीं, टिक्की बिंदी उनसे दो टेक रखा था ना हमका। बस यो है। वो ये कर ले, बता दे तू इसने वो और कर ले क्या? आज ती पार्लर का मुंह देखा? मन्ने देखना भी कोनी। देख ले। ठीक सै, बेफालतू रुपया फूकण का दुकान सै वा। तो तन्ने देना है रुपया। तो फिर रुपया करनी सही बे। के कहना चाहोगे बे तुम? मैं बेफालतू रुपये के क्या पार्लर में? कहना चाहूँ, मुझे तेरा समझ में आओ तो। देख ले माँ। बेबे, ना इसने चाह सै तो ठीक सै, और तेरे में तो आधी बात तो इस आली भी ठीक कहे सै, हाँ। पार्लर में तो खराब भी करनी सै किसी। तो एक काम कर। माँ, तू गई कदे? ए बेटी, किसे पार्लर? बापू ने कही कदे तेरे जान की? आंबा बापू ने तो मैं इसी बहुत सुथरी लागू। हाँ, उस टाइम को है दे ये पार्लर को। ए माँ। वो खाना बेटी। ले, देखे, पर भी लुगाई तो दूध भी लोया कर दी, काढ़ के घी, धोखी हाथ है, और मुंह पर तो वो हाथ फेर लेंगी जा। हाँ, तो सासू सुहान है ना, मेरी सुहान कोनी। आपने तो खुद ने के मैं करना कोनी, ना मैंने करन दियो। क्या की सुहान, तने कोई नाटा है, कोई रोके सै? तो लेक्चर देण लाग रहे रे, इस तरह से कहोगे। इनका मुंह बंद करे, तुमने कितने कहो? फिर भाभी, ये कब है? मेरी बात सुनो, जरूरत है। छोटा है ना, बड़ा के बीच में कौन बोला रहा है? एक काम करो, मेरा तो स्टेपलर ले दो। रख दिया। भाई, इन्हें कौन समझा? वो जमाना अलग था, यो जमाना अलग सै। मैं तो जाऊं ही हूँ, तो मैं कौन जाऊंगा? ये देखिए, स्टैंडर्ड वाले कुर्ते पहर आता की डाली, भोपे वर्गे तो कौन पहर दे? और क्या? सही कह रहे हैं। ला, लाग रहा हूँ। एक काम कर, छोड़। ये माँ दुआ दी। ये माँ और कर देगी, तू चल करके जा। भाई, मेरे पल्ले जाइए रुपये, दुआ लिया, क्यों थू थू करवान लाग रहा गाम में? करंट तो लाग रहे हैं। कौन सी कहती वा? कौन सी कहती? किस किस का नाम लूं, बताइए। अरे, सारी पूछण लाग रहे तार। अरे, किस किस का मुंह बंद कर जब बाहर का आके नू पूछण लाग गए, थारे घर में किस बात की लड़ाई सै भाई, के बताओगे रे? नू बताऊंगे, बड़ी मुझे करती कोन्या, रुपये ना देती, पार्लर में ना जाती, नए सूट ना पहनती। शर्म आओगी, पता नहीं। आज के टाइम में सबसे बड़े केस ये बने रहे हैं, घर टिक न रहती कोनी, रुपया पीछा पीछा छुट्टा रुपये गेरे जा सै, पार्लर है खत्म ना होते, इनकी ठीक पात्र की आ रही सै, उन्हें टिकण का नहीं रहने देते। तो तू कोई चीज सोच ले, अगलों का तो इस चीज का रोला माचा है, और तने बदल ले। तो भाभी, तो ये बात सै, बदल ले वो। तो के करे, टिक लेन दे, किसी सब करा ठीक सै। इसने कोने पसंद तो कोने भाई। नू बता बेबे, एक तो छोटी जिंदगी मेरे को कोने पसंद, कोई मैंने गात का हाथ लावे, चाहे लुगाई हो, चाहे माणस हो। ठीक है, बेबे, पर तू लू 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 करवा ले, उठ जाके ने। अपने तो कोनी बस की बात। मैं तो मैं कर दिया करूंगा। ओहो, राख दे। तो माँ, इन कह दे, बड़े सुथरे सूट पहन लिया। माँ, दे दे कि मैं गया तू। वो सै ना, सरसम, मजदूरा कटवाना के सारे जने तैयार हो रहे सो, और उड़े का लेके तरह तू। हम सरसम काटण जावांगे। हाँ, तो मैं अकेले चलूंगी। खेत का काम है, गोबर भारी में, इसमें राजी रहे। अरे वो जितने रुपये ले जा मजदूर सन है, अपना बचत का पकड़ रहे, कम करना। रुपये बचे हैं, वो तो थोड़ा दिक्कत हो जाए, मैं तो कल चलूंगी। मैं तो यही सी होगी माँ, ऊपर तो तू बना दे। हम ना तो लोभ करण का तो मेरा कोनी, उड़ाण का मेरा सै। तो माँ, कमाया किस चीज का कर्जा है? अरे, नुकर ले काट दिए हैं, घणे कट गया, 10 लाख में कट जाएंगे प्याज। वो कढ़ी छोक ले। कढ़ी? कढ़ी? हाँ, हम कौन खावा कढ़ी? तू सा रहा है, मैं पनीर लेके आऊँ। पकोड़े, हाँ। पकोड़े और बना दिए, कढ़ी पकोड़े घेर लेंगे हम, तू सा रहा है। चल, ले माँ। भाई, पनीर लिया ये इनकी। और बढ़िया सै। ये स्वाद बनाऊंगा। अच्छा, ये चलेगा बेसन। माँ, माँ, मशरूम चटनी। हाँ, सारे ठीक सै। अरे, पनीर लिया हूँ, छड़ा गला कर के घेर के ना पाड़े हम पनीर ने। अरे तुम भाई, तू करना पाड़। क्या ना के पाड़ देंगे वो। हाँ, पाड़ देगी। अरे तू हम कुछ ना, होटल में खुआ लेता, हम खा लेंगे। होटल में क्यों, गराए बन जाएगा होटल का तो, और भी घटिया। कौन बनती, घाटा तो कौन करता? जिद्दे तो घरां ल्यावा पनीर है ना, तो होटल में ते सब्जी ले आंदे। हाँ रे, बुआ तो मिले यार, राजी खुशी तो है ना सारे? हाँ, सारे राजी खुशी है दोनों। अच्छा, ये ठीक सै ऑपरेशन? हाँ, सही है। अच्छा, ठीक सै भाई। मैं बात तो कर ल्यूँ, और जाणे कोन पाई हूँ भाई, टाइम सही कोन लागण लाग रहा। आज ये कह दिए। कहूँगी मेरी सासू ने कि मैं जाना जाना, तू कह दिए। ना, मैं भी कह दूंगा, घाल देंगे तीन चार जन, किमे और आराम लाग जाएगा तेरा ही पाछा। हाँ, न्यू तो ठीक है, बुआ गेल हंसू बोलूंगी, बतलाऊंगी ना, तो आधा दर्द गायब हो जाएगा बुआ का। हाँ, और तू बता। हाँ। के कहूँ था जद? बाहर के चपर चपर करा था? सही ए कहूँ था मैं। के सही कहूँ था? चपर चपर करण वाली के बात है? हाँ, आ जा, बैठ जा जी। धमकाऊं सूं इसने। देखे, तेरे सूट साट दुआ के ले आया था, इन्हें अलमारी में धर दिया कर। ये तो धर दूंगी मैं। इसने धमकाऊं, देख ले माँ का किस तरह कहण लग रहा था, पार्लर में कोन जाया करे, फलाणा कोन करया करे, ढिकड़ा कोन करया करे। तन्ने बेरा है के इतना ज्ञान कोनी तन्ने, ठीक सै, बड़्या के बीच में कोनी बोल्या करे हैं। बेरा है। समझाया करे, न्यू कम समझाया करे। माँ, मैं तो वो जमाना था वो, यो जमाना सै और। बेशक जमाना कौन सा है, माँ, हमने तो कोई ये चोचले कदे नहीं करे, ना मेरी माँ ने करे और ना कदे मेरी बुआ ने करे, ना किसी और ने। कर तो राखे हैं, देखिए, ब्रांडेड तो तू चीज पहरे वो तो मैं माँ ने धक्के पर आया दिए, न्यू बोली, "बेबे का जा, सुथरा पहर के आ," नहीं तो मैं खेत में था। हाँ, तो या बात तो मैं कहूँ, ओढ़े पहरे तो सुथरा लाग्या करे माणस, और छोटी सी जिंदगी मिली है, इसमें शौक पूरे नहीं करांगे तो फिर? ये इनके 10,000 रुपये लुआया करिए, फिर भी मुंह पे रिएक्शन करके देखियो जी, कुकर मुंह हो रहा है। तो थारे तो रुपये जाके, मैं रुपये देने वाला और मेरी लुगाई, बताओ। मेरा वीर, धूल मिट्टी तै इन्फेक्शन हो गया था, उस तो फुंसी उठाई थी, जदे तो पार्लर में गई थी, नहीं क्या ना जाऊं थी मैं। के कराना जरूरी है, घरां लिया, घरां कर ले, किमे छोटा मोटा सामान थोड़ा का लिया। अच्छा, तो छोड़ दे, कॉलेज में कोन जांदा के तू? ना, हो गया पूरा, इब कॉलेज में के करूंगा? तो फिर आगे के करण की तैयारी सै रिश्तेदार, बता? आगे तो इब देखो को फार्म फुरम लिकड़गे तो भरां किमे। घर परिवार तो राजी होगा? हाँ, सारे राजी हैं। खेती खाती के छोड़ दी, के करो तम? ना, करां हाँ इब खेती तो, इब कॉलेज पूरा होया जब तो खेती का लाग गए हम, किमे सहारा लाग जाएगा, घर क्या कर लेंगे घर। तै कद सी जावे खेत में? और माँ अर बाबू जावां, और कौन जा है? रहण दे, माँ नु को थे जांदा है कोनी कितने। हाँ, माँ तो न्यू एक बकवास मारया करे तेरा आगे। चल ठीक सै, आज पूछूंगी माँ ने अच्छी तरिया। ब्याह भी वाला जुगाड़ कद करे रिश्तेदार तेरा? हाँ, इबे की तै, इबे तो कॉलेज करया है, आगे किमे नौकरी नाकरी लागा है जब तो किमे आगे करा है ब्याह। देख दे कोई छोरी, रिश्ता खातर तो कहवे थी माँ, बोल्या करांगी। देखांगे, मैं करूंगा माँ तै बात, माँ की तो फिर भी तन्ने बेरा है, मामा मुमा उधर फोन मिला के करवा देगी। ठीक सै, आ जाएगा गेड़ा में, फिर यो ज्यादा कोन बोलेगा। फिर इसकी बहू करेगी ना मेकअप, फिर बताऊंगी तन्ने, फिर उसने रोक के दिखाइए तू। मामी कोनी इतने चोचले करण दिया। ओ, रुक जा, आओगी ना जद बेरा पटेगा। देख लिए। हाथी के दांत खाण के और दिखाण के और। हाँ, इतने बेबे बुरी लागे है, फिर वो बन्नो कर करके आओगी ना, सिंगर सिंगर के आओगी पार्लर में, जद कोनी भुंडी लागे। बुरी लागदी ना को बन्नो लागे ना को किमे लागे ना। ए ले, बन्नो की तो इबे पहले मेर आण लागी, देख लियो। देख सुन, मेरी भाभी की बातां में ना आया कर, वा तो खुद ही न्यू सै, सड़ांधली सी। सड़ांधली कुकर है, जमा सही तो है, सीधी साणी बाणी बैठी थी। बस आई जा उसमें तो। मैं तो कहूँ भाई ने सेंट सेंट किमे ढंग के लत्ते लाते दुआ दे, गाम में भी लोग न्यू कहण लाग रहे, बता, आप तो फैशन में हांडी जा रहे हैं, बडड़ी बहू देख। अबे थारा जी गाम का काम सै, शहर का कोनी। गोबर, भैंस, डांगर, खेती सब किमे तो ताम करो हो, के फायदा इसका न्यू सिंगरे रहण का? गाम में न्यू या रुकिए, गाम में न्यू सड़े बुचे रह जा, नहा बिना के। मन्ने तो को लगदा जी, या काम करे है, इसे ढाल देखा तो देखे कुकर सिंगरे बरन हांडो। इसने काम करवाण खातर ल्या रखी है। क्या तो बड़ा भाई करे है, क्या वा करे है। किम्मे कोनी, या काम करवाण खातर ल्या रखी है, धोकण खातर को ल्या रखी। ठीक सै। इसने भी लाग रो किमे काम कुम, कहीं ना खेत खोत में ले जा करो। तो तुम तेरी बेबे के इतना भी यकीन कोनी कि या काम करती होगी कि नहीं करती होगी? मन्ने तो देख रखी है। देख रिश्तेदार, भगवान की मौज तो हमने खेत में जाण की जरूरत है कोना, हम लगवा दिया बैरी। और घणा ऊपर का जो मोटा मोटा काम हो, वो हम देखे और मैं मेरा भाई। अच्छी बात कोनी ना बिहारी ल्याणे, कितनी दिहाड़ी ले जे दिन की, ताम खुद करया करो, कै जणे रे ताम करनी, सारे सुथरे हट्टे कट्टे। तू चुप हो जाएगा, यो मन्ने आज खेत में ले जाके छोड़ेगा। फिर सही है तो कहूँ मैं। रहने दे तू, इतनी बकवास कौन करया करे है? अच्छा सुथरा काम चालण लाग रे। बकवास लागण लाग गई। तो बकवास ही सही है, और क्या की बकवास है, सही तो है। ये तड़का ने दाती पल्ली ठुआ देगी मेरे पे, फिर? फिर अच्छी बात है, खेत में जाना। दुखी होंगे गाँव में मैं। किमे दुखी कोनी हो, जब भी बेरा पाटेगा। बेरा आज 5000 रुपये लगा के आ रही सूं। रिश्तेदारी भी थारा घर कोनी। ये म्हारे ब्याही आ री है। घर किसे का हो, काम कराने को माड़ी बात कोनी हो। मैं तो मेरी ना राणी बना के रखूंगा। काम कराने तो को माड़ा कोनी होंदा, बल्कि बोहड़ होगा। हाँ, सिर्फ घर का कर लेगी ना, वो ही बहुत सै, हमने के चाहिए है। अर घर ना कद गई हूँ मैं खेत में, पूछ के देखिए माँ ने। कोनी जी, ये बात तो मतलब है। तो मानने कोनी। अरे रोटी राटी बना दे इस खातर। रोटी बनाण तो लाग रही माँ। मेरे पै को चमकी गई ना, बेरा ना के घोल राख्या था यार। ले दे, वा तन्ने बेरा कुत तक थैया है, वा कोनी तावली चाल की देवे। बस लाल सलूध किमे कोन काटेगी, सूखे रोट ले देगी इसने। मैं नू कहूं उस कढ़ी का सत्यानाश ठा दिया। बेरा ना के मेथी रे के के डंगा गिरया उसमें। मैं तो कहूँ था पनीर ले दो, के बेरा इब थारी मानना तो कोई नहीं, बाहर की चीज नू ना खा लियो, नू ना खा लियो। आप तो गू गोबर खाओ सो हम ना। तो बाहर का पनीर के ल्याणी जरूरी है, घर की हरी सब्जी खावां सुथरी। ओ रिश्तेदार मान जा, म्हारा एक के देवी वा बहुत सै, तू और आ गया। अबे सही ए तो कहवै है। सही तो कहवै है, समझा ले तेरा भाई। समझा राख्या है मन्ने, तो कोनी मानै है नी। मेरे सासरा में आके नी इसी इसी बात ना करया कर, ठीक सै? सही है, घरां काम करणा चाहिए। तू तो जमा इनके संगरी बैठी रही है, नू और सोचेगा तो बेखाम में आड़े ल्या के टेक दी। अरे तो देख, क्यूकर पसरया पड़या सै। अब पसरया के, आया था गाम में। यो, फिर गाम में के तू लाम करके आया था, गाम में भी हार जा सै। ले, वो कोनी था दादा मूला? हाँ। उनके तीन पीढ़ी में तो छोरी कोनी थी। फिर सही कोनी उनका तो छोरी। धर्मवीर की पोती होगी रे। अच्छा। काल छठी थी, रात ना बागड़ नहीं बाजा था। तो पुलिस की गाड़ी चो चो कोन करे थी के? अच्छा, वा इनने कह थी के? इन कह रही थी, तीन पीढ़ी में जाके इब तो धर्मवीर का वा पोती हुई थी, अर छठी का प्रोग्राम पूरा ठाडा ला रखा था। तो के कमी सै उनका, लाई आग लाग सै। अच्छा ले कर लेंगे थोड़ा बहुत धर्म पुण्य। हाँ, खर्चा लाग गया, वो तो लाग गया। इब थाना में, कोर्ट में भी लागेगा, डॉक्टरां का लागेगा। लठ बाज गया रात में दारू पी के, अर फोड़ गेरे भोभरे आपस में। अच्छा। देख। बता, वो ही अच्छी छोरी हुई। अरे कदा मर गया तो कह देंगे ना, बोले दादा मरया तो पोता होया, रह गए तीन के तीन। अच्छा, ये वो छोरी का कसूर सै यो? अच्छी छोरी हुई तन्ने तो कह दी। छोरी का कसूर तो कोन्या, यो पीणिया का सै कसूर है। सही कही है। छोरी भी है ना, भागवान आदमी का हो, निरभागा छोरी भी नहीं हो। देख ले, निरभागा की छोरी होगी, तो हूँ बड़बो बड़बो जा रही है इनने। सही कह सै। हूँ तो किसे ने दान पुण्य करना चाहना कोन थे, ले आ बेटी, उगा ले किमे। तो फिर कितनी चोट लागी, किस किस का लागी? किस किस का लागी? सारा का लागी, एक भी कोन बच रहा, सारे आपस में भोभरा फुड़वा रहे हैं। बता, करड़ा काम हो गया ये तो। या दारू जरूर ल्यावेंगे, चाहे किसी ए खुशी हो, या तो पाछे भी काम निमटा, पाछे बैठ के पी सके सै। अरे एक बात बता, पाछे भी पीणी के जरूरी सै, पीण की टाला क्यों ना करते? अरे ये दारू वाले रुपये के किते गौशाला में दे दे, के किते मंदिर में दे दे, के किसी गरीब की मदद कर दे, बेचारा का उसने भी सुख हो जाए। बात तो तेरे वाली ठीक सै, पर वह कंजूस इतने सै, कदे कुत्ते ने टूक ना गेरे, उनके बस की बात कोनी। धर्म पुण्य करना सबके कर्म में ना लिख रख्या। जिद्दा तो ऊपर आला सोच समझ के सारे कर्म लगा आग लगे। अर छोड़ इस जिक्र ने, तो मैं कहूँ था, तेरे भाई ने बूझ ले, उसने जगदीश ने, जा छोरा रिश्ता लेंदा हो, इब तो सै बालक, अर करवा दूंगा, सुथरी छोरी है, अर 12 पढ़ रही सै। रिश्ता रास्ता तो ले करेंगे, जवान छोरा हो रहा सै, जिक्र तो सारे ही करें सै। फिर मैं तो आप न्यू सोचूं थी, अक मैं कहा ले भाई, कर लेना तो मैं भी लाडू खा आऊंगी एक दिन। मेरला भाई तो न्यू कह था, बेबे, हम तो घणी पढ़ी लिखी छोरी तो लेवां कोनी। तो कित घणी पढ़ रही सै, 12 ही तो पढ़ रही सै। अरे ना, तेरा भाई तो न्यू कह है, पढ़ी लिखी ना लेवां। इन तेरी भाभी न्यू कह है, अक ना हम तो इसा घर में रिश्ता करांगे, मास्टरनी लाग रही है वो। उन न्यू कह दिए, अपनी घरआली की कर लिया चांच मत, कदे रिश्ता आला ने लेके जा, और उड़ै मेरी टणक सी तार दे। भाई ने समझा दूंगी मैं, क्यों चिंता करे सै। कह दूंगी, भाई देख, के तो दोनों सलाह कर लियो तम, हाँ भाई, किसा बालक चाहिए सै, अर ना तो हमने देख राखी सै वा छोरी, एक बार आके देख जाएगा। देख जाएगा, पहले छोरा देख के आवेंगे अगले, ठीक है, पाछे तो देख के जाएंगे। फिर बूझ लेना अगले ने, कद देख के आवेंगे छोरा? पहले थारे लां तै बूझ ले, अगर रिश्ता ले भी गए, अगर ना। रिश्ता तो लेंगे, के छोरा कोनी ब्याहणा उनने? हाँ, रिश्ता तो लेंगे, पर तेरी भाभी के नखरे तन्ने बेरा है ना, अक मन्ने तो वा बहू चाहिए जो नौकरी लाग रही हो, हैं? मेरा भाई आप समझा देगा, और मैं उसके कानां में घाल दूंगी। भाई देख, या घणी चौधर चलाओगी ना, तो रिश्ते होए कोनी के। तेरे भाई की किसी की चाल है घर में, बताइए एक बार। बतेरी चाल सै, अर ये ओड ओड काम तो न्यू कहा करे, बोल बतला की होया करे सै। और फिर मैं बड्डी सूं, मेरी ना मानना का। मेरे तो एक बात समझ में ना आ रही, टिंगर होण का घूंट मारे है, होक्का बीड़ी वो पीवे, अर वो नखरा किस बात का कर रहे हैं? नौकरी वो लाग रहे हैं। अरे कील टेक तो सै, ये किसी का पाँच सै, उसका 10 सै, बस इतना ही फर्क सै। हुण किल्ले की गर्मी मारी है मेरी भाभी ने, उसने नू ना बेरा अक बालक लपेट्या जा अर घर ना काम करण आली बहू आ जा, तो मौज सी हो जाएगी। इसी डासर तम सो, ना सो समझावा अपने रिश्तेदार ने। पर ताम कित है, अपना उल्लू सीधा करने का चक्कर में रहो हो। कै बै समझा ली, पर वा किसे की मानै भी? मानै तो खूब सै, पर वो जगदीश अनाड़ी है ना, वो तो कहंदा कोनी किमे, मुंह भींचे बैठा रह अपने। वो सारी छोड़ दे तू, वो छोरा ने लिपटवा दे। वा मानो अर चाहे ना मानो, अपना पड़ी रहेगी कोड़ में, बहू आप आप डट जाएगी। आप इस तरह नहीं डट्या ना करे, पाछे उखड़दू रखेगी, अक यो कोन ल्याई, यो कोन ल्याई। आगला बेटी बेटी देगा, बस कदे न्यू सोचदी हो, आगला कार दे देगा और उसका शहर का प्लाट नाम करवा देगा। के करेगी वा, भतेरा पड़्या सै उसके, एक का तो टिंगर सै। नीत तो कोनी भरती, भतेरा पड़्या हो ना, वो ए मुंह पड़्या करे। गरीब आदमी तो बेरा होगा, कितना देगा भाई? बस तू देड़े लेड़े आली तो बात की बात सै, तू उसका ब्याह करवा दे छोरा का, अर आपां भी ब्याह में तो हांड आवांगे। अर रही बात, अगले ने पहले ही न्यू कह दिए, अक भाई कति मौज मारेगी। तू रहण दे इतनी साझेदारी लेण ने। जा, वो सुरेश कन है ना, वो तेरे भाई जगदीश का फोन मिलवा ले पहले, ले उसते बात करांगे। हाँ, ठीक कर सै, तेरा आगे कर ली, तेरा भी तसल्ली हो जाएगी। और के? पाछे ना न्यू कह के रहला फोसे लाई होंगे। हाँ, पाछे पाछा ए है। बढ़िया बालक सै, और बढ़िया बालक के रिश्ते होंदे नहीं, बार ना लाग्या करे। इतना बेरा ना कौन आन टपकेगा और कितना कर देंगे रिश्ता, है जी पाछे। 24 घंटे है ना इस कंप्यूटर पे बैठे रहियो। चालना कोनी के, तैयार हो लो खड़े होके। मैं तो तैयार हो रहा सूं, तू तैयार हो ली, मेरे तो जूते जूते पहरने रह रहे हैं। तो जूते वे धर राखे, मन्ने घणी देर होगी, माँ आओगा तो नीचे पहर लेगा। अरे वो नीचे कोनी तो, अरे रिम्पी। अरे चाल पड़ूंगा, न्यू बता पहले तू। हाँ। भाभी ने कह दी के? थारी भाभी कोन जावे, नाटगी। हैं? और के? न्यू बोली, मेरा कोनी ओड़े जी लागे, शोर शराबा में अर भीड़ भड़ाका में। अच्छे खाए भाई भाभी ने तो। तो फिर इब? इब के? ना तो न्यू कह देंगे हमने कित्ते ले जाएगी राजी कोनी, इब ले जाओ, जाओ कोनी। तो फिर मैं तो राजी हूँ ना, मन्ने जी कित्ते ले जाओ, मैं तो देख लो आधा घंटा हो गया तैयार होई ने। उन्हें तैयार कर ले ना तू। कोनी जांदी, इब धक्का तो मैं किस तरह तैयार करूँ? अगले न्यू कही सारा राणा सै, ये माँ बाबू की तो मैं नाट गया, घरां भी रहना चाहिए कोई। इब मैं आंदे आंदे कह के आई थी माँ ने, वा नाटै है साफ। माँ न्यू बोली, बेबे उसका मैं के करूं, जो चल जाए तो ठीक ठाक रे, राजी हो जाए भाई, ले दोनों बहू आ गई। के बेरा किसी तो वा लुगाई है, मेरे न्यू कोन समझ में आंदा। लुगाइयां का तो चाव रोया करे ब्याह शादियां का, जावांगी, सिंगरांगी, न्यू करांगी। हाँ तो मेरे चाह रहे यार, उसने पड़न दो। तो लेके जानी वा भी जरूरी सै, तन्ने के एकली ने धोकूंगा, उड़ै पूछेंगे रिश्तेदार। गोदी ठा के ले जाओ फिर। ठीक जाके मैं कह दी जद नाटै अगली, वा थारी भाभी, कर लो जाके बात। मैं के कर लूं, मैं पूछता सुथरा लागूंगा के? क्यों? तू देवर है तो सही। फिर भी लाड प्यार तै बात कर करके भाभी चाल है, सौ तरीके होया कर मनाण के। मन्ने कोन बेरा, मैं तो 70 बार पूछ आई, अरे मेरी हिम्मत कोनी उस धोरै जाण की। जदे नाट जाए। जाऊंगी ना पहले, पैर धरूंगी, पहले न्यू कहूंगी ना मैं कोन जाऊं, और किमे बात है तो आ जा। न्यू कह अगली। के बेरा, ई भाई ने कौन तो भाई ना, आई भी कोनी यार, वाइफ थी तो, इब घेर में तो आई थी, घेर का करके। 12 बज रहे हैं, काम कुम तो आजकल 11 बजे लुगाई कर करके अपने सो जा है। उसका खत्म हो है बेरा, घेर में एक एक गोसा ठा के तो झाड़ू काढ़े है अगली, घेर में इसी सफाई रखे है। के बेरा कड़े तै चात्तर आगी, दिमाग खराब कर दिया, किसे में हम जावांगे। थारा तो 24 घंटे दिमाग ए खराब रहे है, ठीक होया कदे? जूते पड़े, तैयार हो लियो इबे। कित गई काली? भाई। हाँ रे। हाँ रे, ये लत्ते लाते के टोहण लाग रहा है, पाछे टोह लिए। तू मेरी भाभी ने नहीं समझा सकदा? क्यों, तेरी भाभी ने के कर दिया? मन्ने तेरे तै परसों बताई थी, ब्याह में जाना है, मेरे यार दोस्त का ब्याह है, और मेरी भाभी भी ले जानी थी ओड़े। इब नाटगी खड़े पैर, बताइए, गाड़ी न्यू कर राखी मन्ने। नाट क्यां तै गई? नाटगी। देख। के बात, क्यां तै कोनी जांदी? ये बहू घणी स्याणी बणे थी। क्यों? न्यू बोली, देख दौड़ बेइज्जती करवावे, साड़ी सूड़ी धर लिए, बढ़िया बढ़िया सूट धर लिए, मखा मैं तो जांदी ए कोनी। फिर अच्छे की तो कहो थी भाभी। और जरूरत कोनी इतना अच्छे की। देख, ठीक सै। एक बात बताऊं, इब तो मन्ने भी इसती टोकणा छोड़ दिया। थोड़ा बहुत माड़ा ढंग का पहरण लागी है, जब और गेल्यां पड़ेगी तो फिर उसने ढंग में ढल जाएगी यार। अरे मैं न्यू कहूँ, देख, ये साली की तो इतनी काहली कोनी मान रही मैं। इब सारा का जाएगी, करसूत आओगे ना बता, डांगर ढोर का कौन करेगा? हाँ, आज माँ बाबू कर लेंगे के? हाँ, माँ एक डांगरां का करण जोगी रह रही है। अरे तो देवी जाया, आया जाया करे लोगां के। तो क्यों जान लग रहा, मैं बतेरी जा ली, वो छोटली चली जागी। भाभी, आज आप ही नहीं जावे तो तड़का अपना कौन आओगा, न्यू बताइयो तम। अरे जांदी क्यां तै कोनी, तू जा, तेरी बहू ले जा। अच्छा, कल तेरे बालक होंगे, उनका बाणा ठाणा करेगी, कौन आ जाएगा? सारे आ जाएंगे, यो एक का बाणा ठिकाना है, ठीक सै, किबे ना किबे फिर वा रह जाएगी, मैं चली जाऊंगी, न्यूए होया करे। कसूती सै वो लुगाई। दोनों बहू आगे जाए कोनी, सूत आया करती। अरे तो चली जा, शाम ने उल्टे आओगे, उड़े बसोगे। दोफारी का कौन करेगा? हैं? खा लिया और भाई। घर बद की देखनी चाहिए, मैं बड़ी बहू हूँ इस घर की। थोड़ा बहुत समझदारी तै काम लेणा चाहिए। तो देवी, मैं छुट्टी कर लूंगा, मैं करवा दूंगा काम। अच्छा, तू छुट्टी लेवेगा घर का काम करण खातर? तो ताई, संतरा नै कह देंगे, वा आ जाएगी, मैं कह आऊंगा। रहण दे, वो पाछली बार कड़े गए थे, जब कह के गए थे, देश में ना यो लाणे दिए, हरी भैंस का पां काट दिया, इसी खोला ले रहे हो, बेच दो इसने, नू कर दो, एंड बैंड बोली थी। भाई, सीधी बात सै, मेरी भाभी नै जाणा कोनी, बहाने बनाण लाग रही, बता। तो बड़े बहाने बनाऊं, मैं तो कहूं कोनी जाणा मन्नै, कोनी जांदी। देख ले। चली जा, मान लिया। उल्टी बात ना करे। मेरा उड़ै उनकी गेल्यां रसाई भी कोनी आती। रसाई ना पीन के और छाती पे जाके बैठणा है। सही कह है, जाके अपणा आराम तै बैठ और के, किमे वार फेर, किमे घालणी हो, घाल घूल के अपणा खा के रोटी सीधे आन मैं सारी चीज उसनै समझा दूंगी, मंजू नै, क्यां तै मेरी गैल पड़ रहे हो? बड्डा, बड्डा। मुंह है रहेगा मेरा। देख भाई, मेरी बात सुन। तू मन्नै बता, तू के कह है, अक बड्डी हूँ इस घर की, तो ये जो बाणे ठेले हैं ना, बड्डे निभाया करे, उड़ै ये खड़े दिखेंगे। तो यो ना ब्याह था, जब कौन निभाया करता? तो तू ये निभाया करदी, ये रिवाज तोड़ेगी के? हाँ, तो छोटले पे भी जिम्मेवारी आ लेण दे खसम है। तो छोटे तो जाणे लाग रहे हैं भाभी, बड़े भी तो जेल जाओगे ना। तो आराम तै बारी नहीं आई, कोई सोच कोनी घर की। ओ भाई, करे पाऊंगी। कोन्या जावे। हाँ। कितना ही धक्का कर ले। मेरा और वो दलिया धरया है, एक मन्नै गैस पे मां खातर। बता, दलिया धरया है। ये दलिया में दिमाग चल गया मेरी भाभी का तो भाई, मैं कोई बात कोनी भाई, ठीक है। दिमाग खराब कर दिया सही में। मैं घणा राजी हो रहा था, मां सारे घर के जावांगे यार, मैं तो गाड़ी भी कर राखी थी, न्यू बेरा होंदा तो मोटरसाइकिल कर ले यार, के जरूरत तो एक काम कर ले, माँ नै ले जा भाई, देखी जागी घर वाली तो। ठीक सै, तो मैं माँ नै ले जाऊं, मोड़ा पूछेंगी लुगाई, रिश्तेदार घणे इकट्ठे हो रहे होंगे, हाँ भाई, तेरी माँ क्यों कोनी आई, तेरी भाभी क्यों कोनी आई, उड़ै के जवाब दूंगा भाई, मेरे तो या समझ में कोनी आई। भाई, किसे तै जवाब देणा जरूरी कोनी होंदा हर बात का। कह दे, ठीक सै, आसंग कोनी थी, सौ बहाने यार। भाई, कड़ै कड़ै नीचा खिंचाऊं, न्यू बता। खींचणी पड़ेगी भाई, इब के कर लूं यार? के बेरा? लुगाई गेल धक्का तो करया कोन जा। तू भी। ठीक सै, यो माड़ा बहुत धक्का धोळ करके नै, ओढ़ना पहरणा तो सीख गी थोड़ा बहुत। के बेरा, बस। अरे सीख जाएगी आराम आराम तै। वो कह्या करै नै, गामां में रही है, कति सिंपल सादे बाणे में, थोड़ा थोड़ा सीखेगी, आप जिंदगी कट जाएगी। और घणी टेंशन ना लिया कर, ठीक सै? ठीक सै भाई, मैं जाऊं फिर, जा। जूते पहर लूं। और गाड़ी ले जियो। हाँ, वो गाड़ी बुलाए राखी, वो आधा घंटा में आंदा होगा भी, सुनो। कोई ना, माँ नै कह दे, माँ हो लेगी तैयार। सामान। माए! अरे लुगाई, नू तो बता दे, मेरी पैंट किधर राखी है? माँ? हाँ भाई। तू अड़ै के करे है? और कित जा, घर नै रहूं। अमित और गेल कोन गई तू? अरे भाई, मेरी आसंग सी कोनी आज, वो के पीपी प्यापी, मन्नै तो नू लागै वो गिर गया दिख। भड़क सी हो रही फिर तन्नै बेरा, गाड़ी में मेरा वो तेल चढ़े, घबराहट हो जा सै। मैं तो मखा, तू उनकै गेल्यां गई, ज्यां तै मन्नै तो कंपनी में फोन कर दिया, अक भाई मैं कोनी आऊं, मैं घर नै भी चाहिए एक जणा। तो फिर के हो गया? तू काम करवा लिए बहू के घर लाग के, भतेरा काम सै। हाँ बे, एकली लपेट लपाट दे सारा काम। मैं तो न्यू सोची थी, ले रे, घर नै रहूंगा किमे इसनै भी सहारा हो जाएगा। खड़्या दिखा आदमी तो भी बहुत सहारा हो जाया करे माँ। अरे बेटा, वा ए बात सै, सहारा तो वैसे कह तो थे वो बालक, चाल, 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 चाल। फिर तन्नै बेरा सै, के करूंगी, उड़ै मेरा काम बच जाएगा उननै। मेरी आसंग कोनी, उड़ै जाके खटोली में खुंदूंगी, कह देंगे, या और बीमार थी तब का घरां ढूंढ में क्यों ना रही। या बात तो ठीक है माँ, पर भीतर लेट जांदी, आड़ै क्यों पड़ी है? मैं तो आड़ै नू आया था, मैं ठीक सै थोड़ी देर लोट लूंगा। तैं लोट जा, मैं भीतर लोट जांगी। लोटण आला तो फेर ए करूंगा मैं। चल तू खड़ी हो, पहले तो देख, तेरे खांसी भी हो रही है माँ। मन्नै तो दवाई दुआ ले भाई पहले। ठीक सै, दवाई तो मैं दुआ ल्याऊंगा। अरे है नी, माड़ा ठंडे गर्म का ध्यान रखा कर। रहण दे तू डांगर ढोरां करण नै, कल भी तू उड़ै घेर में खड़ी थी। बेटा के करूं, मन्नै ये और सारा काम करया सै, अर वा तड़कै खोरां में तै सानी कोनी काढ के आवां, वो खड़गेर न पाणी की, वो नीचे तक आली पावै खोर, कीड़े चालण हो ज्या सैं। अर इब सबेरे काढ आऊं ना सारी नै, तो सूखी खोर सुथरी होई पावै। या तो तू ठीक कह माँ। अर एक बात और कहूँ था मैं, देख मैं कहंदा तो माड़ा आच्छा कोन लागूं, माड़ा अमित आली बहू नै भी कह दिया कर, थोड़ा घेर घार में चली जाओगी, वा एकली दुखी हो जाए। देख किसी ए हो, कति भोली भाली सै, चंट आला काम तो उसनै आंदा ए कोनी कहीं का भी। इस चीज का बड़ा फायदा उठा रही, मन्नै जड़ तक लागे है माँ, गलत बात कोनी या। ना बेटा, मन्नै भी बेरा हर दिखे भी सै, अर कही भी थी एक दिन, मन्नू बोली, वा, वो नखूना नै बधाण आला के करया करे बोल्या, हाँ। इनकै रपिये नू लाऊं सूं के गोबर बढ़ जाए इनमें, मैं कोन जाऊं बोल्या गोबर खातर। घेर में तो बोल्या मैं जा कोनी, घर का काम दूं करवा। घर का भी कोना करवांदी माँ, मैं तो कई बार देख लिया, एकली लागी रह, जी तो दुखी पावै है, हैं? इब न्यू बता माँ, इब तने देख्या है कितना फर्क पड़ रहा है इसमें, ओढ़ण पहरण का ले, बोलण बतलाण का ले, सारी चीजां का फर्क पड़ रहा है। आराम आराम ते पढ़ जाएगा। वो तो इस चीज को घमंड दिखाए जा है, अक मैं पढ़ी लिखी हूँ अर इसने क्यां का ज्ञान नहीं कोन्या। रोला तो यो ही सै बेटा, वा तो रोला टोंदी हांडी जा सै, किसी ना किसी तरह घर में राड़ माचे, अर मैं राड़ तै बचूं सूं, अच्छी ना होंदी। वो कह्या करे ना माँ, राड़ घर ना काढ दिया करे इनका। तेरी तो माँ घणी तबीयत खराब हो रही है, चाहे तो डॉक्टर ने आड़े बुला ल्याऊं। बुला ले भाई, मैं तो पसरूं हूँ बस कसूती ढाल, ठंडा पाणी पी लिया तड़के, अर इब सै ना मेरे तो न्यू हो रही है, जाणू तो चक्कर आवैगा री पड़ी। पर माँ, बीमार तो तू आपे होगी, पी लिया तने ठंडा पाणी, किमे अच्छी चीज खाया कर। इब भी बोल्या दलिया, दलिया तै के होगा माँ? अरे बेटा, न्यू सै एकदम रोटी खा सूं ना मैं, तो हजम ना होंदी। दलिए जी करे सै तो दो बार करके थोड़ा थोड़ा खा लूंगी। या भी सही कहे है माँ। उम्र का भी तो फर्क हो सै बेटा। तो तू मतना काम कुम का हाथ लाया कर, अपना आराम करया कर। कै सवेरे उठ के ना 6, 6:30 बजे सी, जिस टाइम घाम ना लिकड़े घणा, बढ़िया हांड्या कर। इब तो गाम में पार्क भी बनवा दिया। तू खड़ी हो। अरे सही कह सै। हाँ। पार्क तै याद आई, चालांगे, डट जा। उस पार्क में तो भाई लुगाई बहुत भजन गावैं सैं सांझ नै। तो चली जा। साजी लग जाऊं सूं मैं सांझ के। फिर तो ठीक सै माँ। सवेरे सवेरे जा करूं, घेर में तो पाछे ना जा। अर भाई इसे सुथरे सुथरे भजन गा, मैंने कहा भाई जी लागण लाग गया। अर पार्क में इसे सुथरे पेड़ पौधे, फूल लागण लाग गए तो। देख ले माँ, लोग ऊं गेला पड़ रहे थे, बोले पंचायती जमीन ना हेरेगा सरपंच, पंचायती जमीन ना हेरेगा। सारे एक से भी कोन्या होंदे, कितना भला आदमी सै। अर देख, तड़के घूमण जा सैं घणी, बुड्ढी भी, छोरी भी, छोरे भी। अर मन्ने तो न्यू कर ली एक जणी, बोली, "ए, सवेरे सवेरे आया कर, बखते बखते उघाड़े पां हांड्या करी घास में।" उघाड़े पां हांडण का बेरा के फायदा है माँ? एक तो आंखां तै दिखणा सही हो जाएगा। ये बुढ़ापे में तो ये चश्मे लाए राखे है, चश्मे लाण की जरूरत कोना पड़ेगी। क्यों सवेरे सवेरे ओस पड़ी पावै है घास पे, अर वा माँ पायां के थ्रू आंखां तक ही पहुंचा करे, दिमाग सही चालेगा, मेमोरी बढ़ेगी, भूलण की आदत कम हो जाएगी। मैं तो भाई तड़के तै शुरू करूंगी तो। तो माँ सवेरे उठ के जाया कर अर उसने भी ले जाया कर, कह दे बेटी कोई बात कोनी, आधा पौना घंटा मेरे गेला हांड्या। मैं मल्लो ने कह के आई थी कल, मैं कहा, जांदी रुक्का मार लिया कर मन्ने सवेरे। न्यू बोली, मैं तो 5 एक बजे सी जाऊं सूं। मैं ठीक सै तो। रुक्का के मारना माँ, दोनों सासू बहू जाओ, अपना आराम तै हांड फिर आओ। अरे कई जणी हो जा, बतलांदी चली जा, म्हारा जी सा लाग जा है। बस माँ, उसने भी ले जाया कर, जी तो मेरा भी दुखी पाए जा, उसने कहे जाऊं हूँ तो, हैं? पर बाद में मेरा है ना बेटा, इसी भोली ढोली क्यूकर सै, किमे समझ में ना आंदा इसका तो। हाँ माँ, काम की ढाल वो सुरड़ी सी लगी रह काम करे। आज के टाइम पे कौन रह रहा है माँ, जिसी या सै। मेरे तो कई बार जी में आ जाए, इसका ही दाखला करा दूं स्कूल में, जो किमे सीख जा तो। ना इसने न्यू मतलब अक वा मंजू किमे कोनी करवांदी, ना इसने न्यू मतलब मेरी सासू किमे कोनी करदी, किसे से कोई मतलब कोनी, आप लागी रहे एकली। माँ, वा बात है, शुरू तै ही करदी आई है, आदत वा पड़ रही है। टूक भी टाइम पे बारण खा सै अक ना, कही जाए बेटी रोटी खा ले पहले, हाँ माँ खा लूंगी और कर आऊं। सही माँ, फिर भी माड़ी नहीं होंदी। मेरे तो या हो रहा है, कदे बेटा, ऐसा बालक माड़ा ना होया करे, माड़ा वो होया करे जो हार माने, बड़े एक दूसरे पे। कोनी माँ, मैं न्यू सोचूं कदे इसका कोई बीमारी। मैं तो कई बार कह ली, माँ चाल तन्ने डॉक्टर के दिखा ल्याऊं, खांसी जुकाम होगा ना तो भी कदे तुलसी की चाय पी लेगी, कदे चाय में लौंग इलायची गेर लेगी। वो तो मन्ने इलाज बताओ, उसने बेरा कोनी, ये बात जान दे, मेरे खांसी उठी ना, तुलसी की चाय माँ पी के अर मुंह ढक के सो जा। ये इलाज सै माँ उसके तो। चल खड़ी हो, तन्ने भी डॉक्टर के दिखा ल्याऊं, निवान दे, फिर देसी नुस्खे बताओगी, थोड़ी बहुत देर ठीक रहेगी, फिर उसा हाल तेरा। चल। आजा। मंजू संभाल लेगी। मंजू है, ए मंजू। हाँ। न्यू कहूँ थी मैं, वो आज ना भैंस ने दूध ना दिया, इब सांझ ने एक बार और देख आऊँ, इब जाके ना। तो फिर देख आ, मैं के करूँ? तन्ने उड़े किमे ना करना, गैस के ऊपर सब्जी धरी है मन्ने, वा संभाल लिए। वो तम ब्याह में ते ल्याए थे ना, बाबू नाट गया ना, बोला घणे मसाले आली है, मैं ना खाऊं, तो बाबू जोगी बनाई। तो छेछर थाम ना भाव ना बेबे, तू सब्जी तू ही संभाल ले, मन्ने ना कहो है, मैं पहले ही थक रही हूँ, ब्याह में ते आई थी बे। क्यों, ब्याह में तू उड़े काम करके आई है? ए भगवान, हांडा फिराई में पैर पार दुखण लाग जाए, मेरे सिर में दर्द हो रहा है, चाहे ब्याह में उड़े। मैं कहूँ, ये काम तै टलण के बहाने ना टोया कर, ठीक सै, बहू है इस घर की, काम करे सरेगा। अर के कहे तू, और तमने नखरे भावे हैं, बूढ़ा आदमी है, ना भी भावे ये मसाले वाली सब्जी, तो उसने रोटी सूखी दे दूँ मैं। तन्ने बता दे, मैं काम तै टली हूँ? काम कोनी करवांदी। काम तो जोड़ा तो कब है ना काम की, वो काम करती हूँ। ब्याह में भी काम तै टल दिए गई थी ना, देखो मेरा मुंह खुलवावै है। हे भगवान, हाँ, अच्छा। शांति ना जाओ, या सब्जी संभाल ले। ये भी रिश्तेदारी निभाण की भी टाल कर द्यां के? तू रिश्तेदारी निभाओगी, मन्नै के रिश्तेदारी निभाई है, मैं के बहू सूं इस घर की? तू बहू कोनी इस घर की, नौकरानी सै। अर तन्नै के बेरा बाहर किस तरह चालना है, उठना है, बैठना है। के बोलण लाग रही है? ठीक बोलण लाग रही हूँ। है ना, वे तो माणस नै देखेगी के तू, अर के अर के ना है। तेरे तै फालतू पढ़ी लिखी हूँ मैं, समझ में आ गई? पहनावे पै ना जाइए। फिर के करूँ, पढ़ी लिखी है तो? हाँ, तो मैं सुर लखण तो तन्नै थोड़ा सा भी कोनी देखिए। के क्या लखण कोनी? सवेरे गई थी लिकड़ के, नहीं थी, नहाई भी कोनी सै। सड़े ओड़ी रसोई में बड़गी। तन्नै के बेरा मैं सवेरे नहाई थी कि ना नहाई थी? कोई नहीं नहाई, मन्नै के बेरा कोनी। हाँ, तू सड़े था सारा दिन। बाथरूम पे नजर टेके रह है। अर के कह तू, ओढ़ण पहरण नै छोड़ के ना एक बार डिगरियां बराबर में धर तू, तेरा बेरा लगेगा। डिगरियां के फूकूंगी। तो बोलण का लखण तो तन्नै कोनी। तो तन्नै भी चालण ओढ़ण पहरण का कोनी, न्यू ए तो कहूँ मैं। ओढ़ण पहरण का, तू के मांगे मेरे ओढ़ण पहरण का? ठीक सै तो, काम तै डरदी ना टलै, ठीक सै, तेरा काम सै, यो काम कर ले। मैं थक रही हूँ, अर रोटी भी मेरे कमरा में पहुंचा दी। हाँ, मेरे के पहुंचा दिए, आड़े ही से सजा दूं, तेरी बकवास लग रही करने। छोटी है, छोटी है, माँ कोई ना, कोई ना, कर लेगी, कर लेगी। कती सिर पे बैठ गई तू तो है। सिर पे तो तू बैठ दी आवे है। पहले जिसी रही है कोनी। पहले जिसी वाली कौन सी बात है, क्या कर दिया मैंने? और बालक थी, नई नई थी, वो हाले कोई बात ना, कर लेगी, काम कर लेगी, जिम्मेवारी पड़ेगी जो संभाल लेगी। तू तो कती दादी बन गई। तो जिम्मेवारी मैं मेरी संभालन तो लाग रही। क्या की संभाला? मैंने को बापू ने रोटी खानी है, तू सब्जी संभाल ले, मेरे के लिए बहस करना लग रही। तो फिर आज नाटी होगी काम में। आज नाटी है। तो आज मेरी आसंग कोनी, मेरा सर दुखा है। अच्छा, नाट दी तो मैं नाट जाऊं बापू, अगर बापू खानी है तो खाना, तो मत खा, मैं क्यों बनाऊं तेरे ती? तो हे भगवान, तू घर नै थी अर घर नै रहणिया काम तो करेगा, ठीक सै। घर नै रहणिया, तू के मैं उड़ै खेत कमा के कोनी आई, ठीक सै, किते नौकरी पर दुखी होंदी कोनी आई, ब्याह में जा रही थी। तो फिर? घर में घर का उड़ै बैठी होगी, मेम साहब की ढाले। उड़ै थोड़ा काम था, मन्नै भी उड़ै काम करवाया। रहण दे बेरा, जिसी फली तू घरां फोड़ै, इसी आगले का फोड़ी होगी तन्नै, जाण दे। बहन को फालतू बकवास करने की जरूरत कोनी है। फालतू ना बकवास कर दी, वा सब्जी धरी है, और जब जल गई ना, तो उसकी जिम्मेवार तू होगी। इन्हें गैस ना मंदा कर जा, क्या बंद कर जा, मेरे पे कोन संभाले जावै, पहले बताऊं। कदे आ तो उलाहने देवे। संभालन, संभालन की कही हो, लाने देवे। तो फिर माँ ने कह दे, मेरे गेल क्यों पड़ रही है? तन्नै मैं कतई ना सुहांदी। रोटी पानी खा के लोट गई, बाबू तो टाइम तो उठ के नहीं सब्जी संभालेगी के, नू बता दे। हैं? पहले तो छोटी बेबे, छोटी बेबे करया करती रही, दुश्मन दिखण लागी के मैं तन्नै? बात कोन, तेरा बोलण का तो कोन बेरा, बड्डी बाण तै क्यूकर बात करा रहा, नू तो कोन बेरा तन्नै। तो मैं किस तरह बात करूं? एकदम सीधी बात करूं। सीधी बात अरे खत्म थी, ठीक सै बेबे, तू जाया, देख्या मैं इसने, दे दे तो दूध, मैं संभाल लियो है सब्जी। तेरे तो खुद के नखरे पूरे ना होते, मेरा सर दुखै है, मेरा पेट दुखै है, कम गिटे थोड़े उड़ै। मेरे पर तो कोन संभाले जावे, और खाने गई थी। खाने गई थी, पर इतना खा खा जावे, पेट में भी दर्द के ले लिया है। हे भगवान, वो मेरी तकलीफ सै, मेरा दर्द सै, ठीक सै, तन्नै क्या मतलब सै इससे? हमने क्यों बतावा है? तेरी तकलीफ सै तो अपना धोरा राख, घर का काम कर। नू तो नहीं बेबे। संभाल लिए। आराम कर ले, डॉक्टर बुलाऊं ना, आपके काम उठा के जांदी रही, बेरा ने क्यूकर सै। मंदा करके जाऊं, मैं भी कोन संभालूं, आके देख लिए तेरी ने। ओ, कन तो रहण दे, ले, प्रसाद ले ले। ले ले, मेरे मुंह घाल के देखा है। न्यू क्यों राजी हो रहा, पकड़ ले प्रसाद। प्रसाद तो ठीक सै। अर आज कित तैयार हो रही है? कित तैयार हो रही हूँ? क्या मैं तैयार होई दिखगी? और नया सूट घाल रही, बढ़िया तरीके से तैयार हो रही। नया कोना, एक साल पहले से मैं और से पहले एक दो है, बरती थी, मंदिर में जाके आई हूँ। तो लुगाई, इन रोज पहर लिया कर, धरण खातर ले रखे हैं। न्यू कोनी होया करे, कोई वाणा टेल होया करे, उसमें पहरण के भी लत्ते होया करे। ठीक सै, नू घसलीट दूं सारा नए करना है। क्यों? क्यों क्या कौन घसीट दे? अरे खेत क्यार के न्यारे हो सै, घरां पहरण के न्यारे हो, किते बाहर भीतर जाना होवे न्यारे हो सै, मुंह कान कान के न्यारे हो, सारे ढाल के देख के ना पहनावा पहरना पड़े है। लुगाई, एक बात बताऊं तने, खेत क्यार के और घेर के न्यारे राख ले, अपना घर नहांदे, नहांदे धोंदे, बदल ले कपड़े। बेरा ना आज का किसा जमाना आ गया, लोगां की पहचान तो कपड़ां तै होण लागी है। मेरे तो घर की ना बसण देते, बाहर के तो कहनी है, कहनी थी। मैं किसे की कोना कहंदा, अर बाहर का कौन कह देगा? मैं खड़ा तेरे गेल्या, किसकी इतनी हिम्मत सै? जो घर है ना डटते, वो थारा वा छोटली बोडी है ना डटती तेरे लिए। है, वो जो बात मरे जाओ के, और तो और नो भी करे जा, सड़ांदा हो तेरे मत तो। दो दो टाइम तो मैं नहाऊं, बता। ये लत्ते जा मेरे, लत्ते बेशक तो भला ही पुराने हैं, पर धोए धाए तो पहरूं हूँ। या बात मन्ने भी बेरा है, और मन्ने माँ के काना में तो काढ़ भी दी थी। रही सही कसर, जे इतनी बात हो रही है, तो अमित ने कह दूंगा मैं। घणा उपरान मोह रहा है, मैंने कहूँ, मैंने सोचा करती बालक सै, कोई बात ना, काम करण तक एक हिस्सा है कि मैं, रीना तू ही करे जा, कर लेगी, हैं? वो तो कती नाक मारण लगी। किसे नै किमे समझ दी ए कोनी। तड़के तड़के 9-10 बजे उठेगी, बेड पे उसनै चाय कॉफी चाहिए। मैडम नै जे एक आधी घेर घेर में जाऊं ना, काम बता कर चली जाऊं, तो न्यू कह देगी, मैं काम करूंगी, यो अपणा कर ले। तो तू थोड़ी दबड़का के लिया कर, छोटी सै तेरे तै, कह के काम करवा सकै तू उसतै। अरे कह और काम में तो न्यू कह है, सासू ना बणे, जेठाणी सै जेठाणी बण के रह। अर माँ नै न्यू ना बताती, मैं खामखा ही, बड्डी उम्र हो रही है, दिल पर ले जाएगी बात। तन्नै एक बात बताऊं, घणी भली बणन के चक्कर में अर खुद का नुकसान करवा लेगी। नुकसान तो लेके हो था। क्यों? आज कट्ठे हां, के बेरा काल नै इसा टाइम आ जा, कट्ठे ना पार पड़े, न्यारा क्यों ना पड़ जा, जब दुखी हो जाएगी, मेरे तो इसे की सोच सै। वा बात मैं तन्नै कहण लाग रहा हूँ, जाग समझा के अर दबड़का के चालेगी नै, तो जिंदगी भर काम आवैंगी इसके ये बात। न्यू बुराई क्यूकर ले लूं मैं अपणे सर? तो ये भी अब बुराई मिलण लाग रही, तन्नै आच्छा भुंडा बोले, अच्छी बात सही है। मैं तो न्यू कहूँ, मैं तो कहण की टाल मार दूंगी, काम मैं कर लूंगी, या बैठ रहे, पर मैं न्यू ये चीजें इसनै दिक्कत देंगी आगे। तो तेरे सिम रहा है के एकली के, जो तू एकली करेगी? सिमण वाली बात कोन्या, काम करदी कोनी हार होंदी मैं, दिक्कत तो मेरे उसकी बोलां तै होवै है, बस बोल घणे कड़वे बोल जाए एक आधी में। तो मुंह पे चेप दिया कर, बड्डी है। अर जे फालतू बोले, फिर बता मन्नै, मैं करूं बाबू तै बात। इबे भी न्यू कह के गई थी, मैं मंदिर में जा के आऊं, मंजू एक बार घेर में जाकर नै भैंसां संभाल आइए। मन्नै तो लगदा नहीं वा घेर में गई होगी, ये भीतर जाकर देखूंगी, गई सै अक आड़े पड़ी है, इब लत्ते बदल के फिर मन्नै घेर में जाणा पड़ेगा। लुगाई, आज लत्ते बदलण रहण दे, मैं माँ नै कह दूंगा, कै तो माँ चली जागी अर कै वा चली जागी। कोई बात ना, ये लत्ते पहरे पहरे चली जाएंगे घेर में, लत्ते तो ना बदलने होंगे। अरे एक आधे दिन तो मेरे धोरै रह लिया कर तू। सब दिन कितनी उम्र होगी, कै साल हो गए ब्याह नै, तेरा भरण में ना आंता। लुगाई धोरै रह लिया, लुगाई धोरै रह लिया कर। लुगाई तो आदमी का भरया करे के, जो मेरा भर जाएगा? जाण दे, उल्टी सीधी बात ना करे, माँ आड़े होगी। कोई कोनी करना है। माँ कड़ै गई? बेरा कोनी कित गई, मेरे तै तो बताई कोनी। तो मंजू भी कोनी, फिर तो घेर में जा रही होगी पक्का। ऊपर होगी, और तो कित पावै थी। अच्छा। और तो आप कित जाओ थी बे? कित्ते कोनी, होका भरण जाऊं था, पी लूं, इजाजत हो तो। पी ले, पर घणा ना पिया कर, अच्छी बात कोनी है, लुकमा छकमा जो होका पिए जा तू। अरे बाबू तै ल्या रख्या है। बाबू कोनी घर नै, जब भी तो मैं भरूं था। बाबू कोनी घर नै। जा, मौके का फायदा ठाणा, कोई तेरे तै सीखै। मौका फायदा ठाणा। क्या है, बकवास कर रहा है। ये तो प्रसाद भी खाण तै रह गए, देख। कै दिन की न्यू धरी है, पहले पाया भी को करदी। मीठा बालक कम खां सैं आजकल। वो गए टेम प्रसाद खातर बैठे रहा करदे, बाबा हनुमान का प्रसाद बांट्या करदे ना, मंदिर के आगे बैठे रहते छोटे छोटे बालक, प्रसाद मिलेगा, प्रसाद मिलेगा, झोली भर भर लिया। तो ये बाहर के खाणे, अर के घरां में न्यू। ये चटपटे रह गए, अर चटपटे बालक हो गए। नए जमाना में नए सब क्यों बदल गया, तू भी बदल रही है। क्यों, मन्नै के कर दिया? करण नै के, वो बहू करै भूंडा मुंह, ना वा काम करदी, ना बात है, बोलण चालण का उसनै लखण नहीं, तू समझा नहीं सकती? मन्नै वा समझाई थी, वा बेरा के कह सै, वा न्यू कह है, अक मेरे तै ना तो किमे काम बणे अर ना और, अर तुम कितनी झिक झिक बाजी कर ल्यो, अर फालतू करोगे बकवास तो मेरे घरां चली जांगी। भतेरी हो लिए झमेले इन बातां पे। एक बात बता, घर नै जाके उड़ै भी नौकर बैठे उड़ै चौधरी का, अक उड़ै चली जागी, उड़ै पार पड़ जाएगी, उड़ै काम ना करना पड़ेगा। घणी सै तो टिंगर नै दे राखी सै। माणस नै जिंदगी में कमा के खाणा पड़ेगा। या तो सही, पीहर भी कमा के खाणा पड़ेगा, अर आड़ै भी, पर वा तो के बेरा के मेम साहब बण रही सै, कितना कर इस घर की बेटी हो रही सै। मेरे पै गोबर कोनी गिरे, मन्नै बांस आवै सै, मेरे पै सानी कोनी लिकड़ै, मेरे हाथां में सानी बड़ै सै, मेरे पै झाड़ू कोनी लिकड़ै, मेरे घास चढ़ै सै। किमे तू भी घाट कोनी, ठीक है, ले लेगी मेर, ले लेगी मेर, बालक न्यू बिगड़्या करे। आई जी ठीक करया करदी काम। कदे ना छान पटकी सै ना तो ये गिरगिराटे पिरगिराटे रोंदी पीटदी करया करदी काम, कदे राजी हो के न्यू कोनी कह्या अक ले यो काम कर ल्यूं। रोंदी पीटदी करया करदी जी, तू मेर ले लिया करदी, बेटी बैठ जा, रीना कर लेगी। मैं तो न्यू जाणै थी अक ले हिल जाएगी, धीरे धीरे सारा काम सीख जाएगी, राह पर लाग जाएगी, अपना घर समझेगी। हाँ, सिखा दिया ना, बढ़िया हो गया, इब घर पाटण का राह हो गया, वो बढ़िया है ना। मैं घर पाड़ के राजी सूं। तू तो पाड़ के राजी कोनी, पाटण तो लाग रहा है, तेरी बुद्धि कोना जावे। वो टिंगर नै समझा ले, दिखा तेरी मान जा तो, बहू तो मेरी मानती नहीं। तेरी तो दाब मानना है का, छोरे नै कह दे दो चार बात आच्छी आच्छी। बस। के चाहवै सै? ये सै, टिंगर नै समझा ले, टिंगर नै के दिखदा कोनी? के मन्नै दिखदा, आंख मीची बैठा सै टिंगर भी। टिंगर तो न्यू कह सै करण लाग रही है, और की छान ठुआओगे इस पर, या के करदी कोनी, या के न्यू रोटी खा सै। ले, यो आ गया अमित। क्या हो गया माँ, किसी बात करना? अरे, उल्टी कोनी भाई, बात तो उल्टी लागेगी। वा बहू काम कोनी करदी, वा बड़ एकली लागी रह, क्यों भाई? बाबू करे तो है, घर का तो सारा करे ही है। ले बोल, घर का सारा करे, पर रोळा नै कोनी माचै। बाबू, इब उसकी 2-3 दिन तक तबीयत सी भी डाउन रह है, ना तो थमने बेरा आगा का सारा काम करे। हाँ, कसूती छान ठावै थी वा। आसंग ना हो तो बालक दवाई ले ले, हैं, ढंग तै इलाज करवा ले, पर न्यू काम ना करेगी ना, पार ना पड़े। इब के करूं बाबू, ना हो तो ना हो, इब इस पर काम है। पहले तो थमने ही बिगाड़ दी, माँ नू कहा कर दी, बेटी रहण दे, माँ माफ कर लेंगी। अरे तो फिर के, इब या बालक रह री सै, ले जिब तो नई नई थी, इब तो या सब किमे समझै सै, अक इतना काम मन्नै भी करणा चाहिए, म्हारा घर सही हो, हैं? इब वा रीन ना लागी रहे बेचारी, नहाण का बेरा नहीं उसनै बेचारी नै, टेम नहीं लागै, रोटी खाण का उसनै टेम नहीं लागै, अर फिर भी ना माँ कर लूंगी मैं कोई बात ना, ना माँ कर लूंगी मैं कोई बात ना। अरे वा कितनी ठंडी सै, उसनै सोचणी चाहिए। ये घर पाटण के राह हो रहे हैं 24 घंटे, ठीक है? कोई ना माँ, तू भी जमा पाछा ना पड़, आस्ते आस्ते कर लेगी, ताम एक दिन में जमा उस पर छान पटकवाओगे। अरे, इसमें पाछा पड़ने वाली कौन सी बात है? और के? अरे, एक दिन होया उसनै, कै साल हो गया आई नै? कर लेगी आराम आराम तै, जिसा उस पर बणा, उसके गात के हिसाब तै उसा तो वा करण ही लाग रही है। अरे, तू उसनै समझा, करड़ी करे, का समझा के उनका काम करया कर, कड़िया करे, टेम तै उठ्या करे। देख माँ, नू गेला लागूगी ना, तो वा उरे रहे कोनी। खामखा फिर वा तड़कै न्यू कहेगी, मन्नै न्यारी कर दो, न्यू कर दो। ताम न्यू चाहते हो, इस घर के दो घर होंदे हो तो ताम देख लो। बढ़िया सै। घर के दो घर तो भाई करोगे, काम ना करेगी तो आप हो जाएंगे घर के दो घर। न्यू कौन बरोबर वो समझेगा? एक बालक तो बैठा रहे अर एक काम में टूटा रहे, न्यू काम नहीं चाल्या करता। सारे रल मिल के काम करे ना, जब घर बस्या करे। बाबू, इसा के वा जमा हाथ कोनी लगांदी, ताम भी जमा बात नै पकड़ के बैठ गए इसनै। हाथ कोनी लगांदी काम का, जब तो रोळा सै, तड़के का जूत बाजण लाग रहा घर में। बणी बणाई खा सै वा। किम्मे कोनी तो फिर एक आधा दिन बणा दी तो हमने, काल तो उसने शाम नै खुद नै बणाए थे। अरे तो बेटा शाम नै बणाए थे, वा नू क्यों ना कह ले बेबे, घर का काम मैं करूंगी, घेर का तू कर ले, बण्या बणाया पावै, लत्यां ताईं वा धोवै सै उसके रीन ना बता, हैं, वा छोटी सै जिठाणी नै पाप और होवै। फिर बड़ी है, धो भी दे, बालक समान समझ के। ले भाई, हैं? फिर तो मैं ही धो दूंगी, मैं बड्डी सूं, मेरे दोनों ही बालक समान सैं दोनों। तो आज मशीन न्यू ले रखी माँ, उसमें पाणी घालणा हो के हाथ तै धोणे हो, उसमें के बिजली पड़गी थारै? अरे मशीन में तो भी काढ़णे पड़ै सैं, खिंगोरणे पड़ै सैं, सुखाणे पड़ै सैं। किम्मे कोनी करणा पड़ता, वो ऑटोमेटिक आली ले रखी सै। काम तो सारे करणे पड़े भाई। हम मशीन खूंटियां पर तार के कोनी ले जांदी लत्ते नै। फिर खूंटियां तार के उसमें मशीन में गेर देने के जोर आ गया बाबू। अरे जोर ना आया तो वा छोटली गेर ले, ना है जोर आया तो। किम्मे कोनी, यो जमा ना करड़ी करे। देख बाबू, सुख शांति तै उन्नै किम्मे एक दो टिक्कड़ खा लेण देंदे हो तो खा लेण दो। Our new कह दो भाई इस घर में कोनी सोण दे तो हम चले जावांगे। ले। देख कौन बड़ी बात कह दी। ठीक सै भाई, करणा है तो कर ल्यो। तेरी माँ नै बूझ ले, काम करवावेगी कि सुवावेगी। तो नाश तो भाभी करण लाग रही है, बता, इतने दिन में भड़का दिए, शर्म तो आवै कोनी। भड़का दिए उसने? और के, उन्हें भड़काए होंगे। तन्नै कोनी दिखदी वा तेरी भाभी, पूरे दिन सांस कोनी लेवै अर वा तेरी लुगाई सुत्ती रहे। हाँ, सुत्ती रहे, काम करके सो गया वहाँ। अरे बहू ने के मैं कही ना बात ना, देख उसका नाम बदनाम करण लाग रहे हैं। पक्का बेरा मन्नै उसे ने कही यार, तमने कोनी कही, बड़ी बात दिख गई तमने। वा ठंडी है इतनी सै, या बात भी सुन लेगी, फिर भी कोनी बोलै वा। नहीं वा, सूधी छिपकली घणे मच्छर खाया करै, उन मच्छर वा मन्नै बेरा है। भाई तेरी भाभी सै, आगी समझ में, तेरा तो नू कहणा बणता है कोनी ना। अर तू आख्यां तै सब किमे देखण लाग रहा, कौन इस घर का पूरा धंधा करे सै, फिर भी इतना बोल रहा है। हमने तो बस मेरा ही दिखा माँ, इन्हें तो बाबू लाग गया गेल, इन्हें तो तू लाग गया कि मेरा ही भाई, बाबू तो किमे कहंदा ना। भाई ने बाबू ठीक है, आप तर जूत बाजेगा, थोड़े दिन और रुक जा, कै दिन सुहाण करेंगे, माँ बाप तो कोई बीच में ना कर लियो, भाई भाई यार लठ बाजेंगे जी, बाबू ने तो बाहर का की और सुननी पड़ेगी। किम्मे कोनी बाजो। जूती किन्ने गेर आया? बाहर पड़ी होंगी। आजकल तो टींगरां नै शर्म ए कोनी आवै, माँ बापां के आगे मेर लेण लाग ज्या लुगाइयां की। तो ब्याही तो मेरा, तो मेर मैं लूंगा, और कौन लेगा माँ? तू भी अच्छी बात करण लाग रही सै। हाँ भाई, फांसी टूटे साड़ै तेरी बहू, जमाने तो म्हारे थे, तेरा बाबू और के फोन चलाण लाग रही है? देख ना, बैठ जा। साड़ी देख कितनी सुथरी है। तेरी तो साड़ियां ने मार लिए, घर में के दांदा बरसवा रख्या यो। के हो गया? और माँ बाबू कहण लाग रहे, काम कोनी करदी, काम कोनी करदी, मेरा दिमाग खराब कर दिया नीचे जांदी उनने। माँ बाबू की तो आदत सै, बूढ़े हो गए वे, ठीक सै, उनकी ना सुण्या करो। तो उनकी ना सुणूं तो किसकी सुणूं? मेरी मेरी सुण लिया करो। तो तेरी तेरी सुण लूं, नीचे जांदी हुए मन्ने कहा है। मैं न्यू कहूँ, गोळ्या ना करो, लिकड़ जाया करो। कि मैं कह के बाहर काम में पे जाऊँ, किमे काम सै बस। जरूरी उनके धोरे बैठना, घंटा घंटा उनके धोरे बैठोगे ना, तो न्यूए लेक्चर सुनाओगे। जदे तो मैं छत पै आके बैठ जाऊंगी। घंटा सुथरी हवा भी लागे, अर ले फोन में माथा मारे। घंटा घंटा की बात ना छोड़, न्यू बता तन्ने के करणा, न्यारा होणा, के करणा है? मैं तो न्यू सोचूं थी, फिर मैं न्यारी होगी तो मेरे पै काम कोनी बनेगा इतना। तो काम तो करणा पड़ेगा भाई स्याणी, न्यारी होगी तो। तो फिर कोनी होंदे तो न्यारे, ठीक सां, आपां सीर में ठीक सां। अरे सीर में फिर ये रोज न्यू कहंगे फिर। इनकी तो आदत सै, कह दी रे, मैं ही कोन गोळदी, थामने गोळना जरूरी है के? मेरा दिमाग खराब कर देंगे, तू तो ऊपर पड़ी रहोगी, मन्ने नीचे काम सिर जाणा भी पड़ेगा और आपका ऑफिस में भी जाणा पड़ेगा, 70 जगह जाणा होगा आदमी ने, बता। वो आपकी न्यू कती बदली होगी होगी। बदली होगी, मेरी शहर में होगी। तो होगी ना, फिर न्यारे हो जावांगे तो इतना और धक्का पहल चल रहा है। देख ले स्याणी के करेगी, मन्ने नहीं बेरा। मन्ने तो कह दी, थारी बदली हो जा ना शहर में, तो बस न्यारे होवांगे, कह दिए माँ बाबू ने, कह दे मैं तो ओड़े ही रहूंगा। ठीक सै, तो फिर ओड़े रह लिए, आड़े के करणा आके? ठा ले चालांगे अपना सामान, डांगर डूंगर का मेरे बनू भी कोनी होवे, और शहर में किसे डांगर राखूंगी मैं। चल तो। और कह भी ना दिए, कदे न्यू देख भैंस ले चलना, थारी ये चोचले सै, दही। अरे ओड़े शहर में भैंस कौन पालेगा, अच्छी बात करण लाग रही है तू। ठीक। मोल का और तो सब कुछ है। ठीक सै, तो बस हो गया फैसला, कट जाएगी इनकी भी रांद अर अपनी भी। ठीक सै, रह लेंगे, हो जाएंगे राजी ये। ठीक सै, उन्हें चाल के कह दे, सीधी बात सै। एक तर लाख तक काम करणा हो, सुथरी राख दे तो हम आड़ै रह जावांगे, और काम म्हारे पै करवाण दे तो हमको रहण दे भाई। तो दो चार दिन बाद में कह देंगे, एक बार पक्की तसल्ली तो कर लियो। ठीक सै। कदे ओड़े भी बदली ना होवे, आड़े के आड़े पड़े रहवां। गाम में मेरे पै को रह जाऊगा फिर, और गाम में रहणा तो इसे घर में रहणा है, बस सीधी बात या ही है। ठीक सै, आगे आगे वा मोटली हांडे जाए, मेरे काम करदी। तो देख ले बाट, सुथरी राखे तो ठीक सै, ना फिर आप इन करणा वो करणा। मैं भी न्यूए देखूं, इब तो वा सिर पर चढ़ण लागी, पहले तो कोन थी इसी, आगे आगे सारा काम कर लिया करती। इब छोटी छोटी बातां ने लेके बैठ जा है, तन्ने ही चढ़ाई सिर पे, जब पहली दाब के राखै अर जब सुथरी ढाल दब्या करदी। मैं न्यू सोचूं घर बसाणा है ले, कोई बात कोनी, बड्डी है, इज्जत करया करदी। फिर मन्ने के बेरा था न्यू सिर पर चढ़ के मुत्तेगी या। रहण दे, उन बेरा किसी इज्जत करेगी। मेरे आगे तो या चप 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 तेरी जबान चाली जा, जड़ै चालनी चाहिए, ओड़े तू भीगी बिल्ली बन के खड़ी हो जा है। इसी किमे बात कोनी, आपकी इज्जत का ध्यान रखूं मैं, ठीक सै? नहीं तो न्यू कहंगे फलाणे की बहू न्यू, फलाणे की बहू न्यू, जाते। ठीक सै, जा, चाय बना ले, मेरा सिर दुखै है। आजो ना, ले या साड़ी ऑर्डर करूं ऑनलाइन। अरे साड़ी ना फूक दे, चाय बना ले, सिर दुखै मेरा। साड़ी ना मार। बना ल्याऊंगी चाय, ये देखियो 3 बज जाएंगे, वा बनावेगी, मैं टोपियां चढ़ाऊंगी, फिर वा टोपियां चढ़ावेगी। वा किसी चाय बनावेगी, मूत बरगी चाय बनावेगी, वा मेरे पै कोन पी जा, जा ढंग की बना के ल्या दे, अदरक अदरक गेर के तो ल्या दे। कॉफी बना ल्याऊं? जा बना ल्या। कॉफी तो हो जाएगा आराम। हो जाएगा, जा। फिर न्यू कहोगे आप बरगी बना ल्याई, मन्ने भी ना सुना जाओ, मैं तो उसे हाथ के पीनी, मेरे ती ना कहो काम की। मतलब तू मेरे खातर भी चाय बना के कोन ल्या सकदी है? अरे मैं न्यू कहूं थी बस या एक रुपये गेर दे मेरे में, 1100 रुपये गेर दियो। अच्छा। अरे कम पड़े हैं। गेर दूंगा, छोड़ दे इस डोबरन, चाय बना ल्या जा। अच्छा ठीक सै, तो मैं न्यू कहूं थी, घणे दिन हो गए, मैं तो पार्लर में भी कोनी जाके आई हूँ। अरे चली जाइए, तेरी ना सै के किमे। तेरा तीसरा दिन तो तन्ने शॉपिंग करवा के ल्याऊं, न्यू बताइए। इतने छो में क्यों आ रहे हो? तो माँ बाबू का गुस्सा मेरे पर झाड़न लाग रहे हो। अरे गुस्सा कोन झाड़दा, मैं के कहूँ, तेरे तै बता तो दी, मेरा दुखै सिर। अरे आदमी का सिर दुखेगा तो उसने तेज बोलना पड़े ही है। दाब दूं? हैं? रहन दे, जा तू चाय बना ले। हो गया नहीं आराम, दाब दिया ना मैंने। इब ना बोल जी मेरे आगे फालतू। जा। जा। भेजण की लागी रहोगी। न्यू कोनी आड़ै थोड़ी बहुत देर हवा में बैठ जावे। देखिए कितना बढ़िया मौसम हो रहा है। मैं न्यू कहूं थी एक बात और रहेगी। हाँ बता, सारी बात बता दे, के रहेगी? फिर तो आप उड़ै चाल पड़ांगे शहर में, तो आड़ै ये पहाड़ पर बाबा मूंगी पारे आड़ै चलना। कितने दिन हो गए जाए? आज के वार पड़े है? मंगलवार ने चालांगे, ठीक सै? बाबा के न्यू के मंगलवार ने आना जरूरी है। अरे मंगलवार ने सुथरी ढाल प्रसाद प्रसूद लेके जावांगे, ओड़ै मेला लाग्या करे मंगलवार ने, तन्ने बेरा हो। अच्छा। किमे दुआ ल्याऊंगा चूड़ी चाड़ी, फिर न्यू कहेगी, देख मेला ल्याया भी सै दिन, जिस दिन मेला कोन लाग रहा। ठीक सै, तो देखियो, कति ऊपर ती चालांगे, अच्छा के कदे न्यू कह दे मेरे तो गोड्डे दुखे हैं। चल जाएगी, मैं तो चल जाऊंगा ऊपर लग, तू कोन जा पाओगी, मन्ने बेरा है। कोई बात कोनी, हाथ पकड़ के चढ़ा दियो। हाथ पकड़ के चढ़ा दियो, मेरे पै गोदी नहीं ठाई जाओगी, तन्ने बेरा बोदा में आ गए हो। ठीक सै, तो थामे तो न्यूए 24 घंटे मजाक के मूड में रह जाओ। और छो में आ जा तो फिर छो में आ जाएगा। ठीक सै, बाबा पापा चालांगे आज शाम ने, मंगलवार ने कोनी, आज शाम ने चालांगे। मैं इतने चाय बना ल्याऊं। नहा लियो, चाय पीण दे। नहा लूंगा, बात के ले पूछड़ी कितने तरवा ले, एक चाय की कही। के ज्ञान मानो क्यूकर लौट गई? ए बेबे, तन्ने बेरा ए सै बेटी, मेरी तो अब हिम्मत सी ना रह रही, बुढ़ापा आ गया बेबे। तेरे तो दो तीन बार कह ली मन्ने, मखा वा ग्लूकोज चढ़वा ले। हैं? ए बेटी, किसे ग्लूकोज से क्यों? ये भी सीजन आ रहे हैं कमजोरी के, तरह सारी गर्मियां तो ग्लूकोज तो चल रहा है, ये शुरू में चढ़वा ले अपना, कमजोरी ना रहेगी। इब कल का तो राबड़ी तै कमी पूरी करांगे। हाँ। तेरी दादी न्यू कह थी, जहर हो। ए माँ, कड़ेगी राबड़ी तू, फिर तेरा बेटा न्यू कहेगा अक तू तो पुराने ख्यालां की सै, राबड़ी, दलिया, खिचड़ी में पड़ी रह है। ए बेटी, देख, इन दिनां में राबड़ी तड़के एक गिलास पी ले ना, तो 2:30-3 बजे तक भूख कोन लागे। तो इन्ने कौन समझावे या बात? अर सारे दिन सीला कालजा रहे। है ना? ए माँ, न्यू कहूँ थी मैं, मैं वो घेर में जा आऊँ और धार धूर काढ़ आऊंगी और अपना सानी सपानी कर आऊंगी उनकी। आए बेटी, तू किस माटी की बन रही सै? थोड़ा बहुत आराम भी कर लिया कर। जी। हैं? तन तो नुए ना बेरा कोन्या सोणा भी सै, आराम भी करया कर सै। जी तो मेरा भी करे माँ, तो कति गोडे टूट रहे हैं। एक तो मंदिर इतनी दूर है, तड़के धोक मार के आई ना, कति घर लेणा औखा हो गया था मन्ने तो। तै बरती बासी रहण दे, मंजू ने भेज दूंगी घेर में। कित्ते ना जा माँ वा, ओ लारसा करे तू मंजू का। मन्ने तो आज सुथरी सुथरी लागे सै मेरी बेटी, नू रहा कर, इसे भुंडे सूट पहरेगी बुढ़िया बरगे, हैं? Our new सुथरे ढाल रहा कर, देख। तन्ने तो नहीं, आज तेरे बेटे ने सुथरी लागू थी, मैं राजी होया हांडे था, न्यू ले सूट ना बदलिए, मखा डांगरां में सारा खराब हो जाएगा, ये गोबर गाबर में बदल लेंदे ना, ना, आज पहरे रह। है, ठीक कह सै तू बेटी। थन पहरण ओढ़ण का तो जमा ए न्यू कोन्या, चाह ए कोन्या। अर मेरे बेटे ने इतना शौक सै, न्यू जाण सारी हाण मेम बनी रह मेरी बहू तो। ए माँ, हो लिया शौक पूरा, एक दो साल अपना रह ली मैं सिंगर सुंगर कने, काम धंधा में कोनी पहरे घसलीटे जांदे ये सारे लत्ते। काम धंधा की बात या सै बेटी, ये मन्ने सोच ली, एकली तू ए पिलण लाग रही सै सदाए, अर उस पर काम करवाऊंगी आधा तै घणा, अर तै करया कर इब थोड़ा काम। माँ, या बात कोनी, रात तड़के के चक्कर से भी आवें मन्ने, बेरा तो भूख के कारण आवे है, बेरा नी किमे और बात सै। बेटी, भूखी मरदी ना आवे सै, तै खाण की भी कोनी किमे चटोरी, न्यू कोनी भर की एक मैं आधा किलो पक्का का दूध का भीतर में घेर ली। मैं खाणा भी बस का कोनी, न्यू बोरी सी हो रही सै। ना माँ, एक घूंट में तो चाह मिल जाओ बस, दो टाइम में तो वाए भतेरी किमे दूध का लारसा मन्ने तो। ए माँ, न्यू कहूँ थी, सांझ काल मैं अर तेरा बेटा मंदिर में जावांगे, तू चालेगी के? फिर न्यू कहोगी मंदिर में जाण खातर टोकी कोनी। ए मंदिर में तो चले जाइए, बहुत अच्छी बात है मंदिर में जाणा तो। इब घेर में चली जा, अर वो सारा काम डांगरां आला संगवा के जा, अर दूध काढ़ ल्यागा छोरा। माँ, फिर वार हो जाएगी हमने, फिर अंधेरा ए बड़ांगे तो न्यू कहोगी कित जाके आई थी। हाँ, या पूरे दिन की काम लाग रही है, अर बरती बासी सै। तड़के, इसने का भी तड़के मन्ने कही मंदिर में चालण की, जब जमा नी नाड़ मुड़ी, इब सांझ ने बड़ी जाया होगी या। तो इसके गैल चली जांदी तू सवेरे। सवेरे मैं जद तई नहाई कोन थी माँ, मेरा जी कोन करे था। तेरा तो बेबे बेरा कोनी, कुया नहाण का टेम हो सर, कुया। अरे या तो रोज ए बरती बासी रहवे, कदे सोमवार, कदे मंगलवार, कदे शुक्रवार। ये तो अच्छी बात सै, व्रत करे सै तो। तो इसके गेले 24 घंटे मंदिर में बैठी रहूं के मैं? न्यू कहूं हूँ, मैं तो कदे कदे जाऊं, इस पर थारा रोना पड़ गया इब। तो आज मेरी आसंग ना है, आज डांगर डांगरा का करया जा। धार कह दी ना बेबे, मंदिर में जाऊंगी तो मंदिर में जाऊंगी, ठीक सै, मेरा बाबा नाराज हो जाएगा, मैं बोल ले पाछे पीछे। बाबा नाराज तो जिब होगा जिब घरक्यां की ना सुणोगी। बाबा तो न्यू कह सै घरक्यां की सेवा करो। तो घरक्यां की सुणन लाग रही, कौन सी सेवा में कसर छोड़ दी माँ? इब तो पैर दबा के गई थी थारे मैं। किमे अब 24 घंटे थारे पैरां में पड़ी रहूं मैं? ए, पायां में पड़न की जरूरत कोनी, काम की जरूरत सै। काम करो, दगड़ दगड़ काम सै इस घर में। इब कौन सा काम रह गया? इब घेर खातर नाटगी बस। तो बताण लाग रही घेर का काम है, करया जा। तो बेबे तू करया घेर का काम, तने बेरा मैं जाया कोन करूँ घेर में, मन्ने न्यू कोन बेरा घेर। तो के तेरे पर्दे लाग रहे सै, जाणा कर ना शुरू। तो क्यों करूँ जद या बैठी? क्यों? या आपे काम करेगी, तू खाण में तो चंगी, अर काम में जमा ए तेरा जी कोनी करे। जितना खाऊं ना माँ, उतना सारा घर का काम भी करूँ हूँ। थारा घर करने खातर तू रह रही है, थारे घर का, ना कहा करो। थारे घर का कौन सा मतलब है? तेरा घर कोन्या है? माँ तै क्यूकर बोलण लाग रही है तू? तो फिर मेरा घर है तो मेरे ते क्यों काम उठाओ भाई? हाँ, तो मेरे घर में यो काम है, वो काम है। किसे बालक ने, मेरे घर का काम किसे बालक ने ना ज्ञान हो, के करणा, के ना करणा, बड्डे बता भी दिया करे। इसमें गरम होने वाली कौन सी बात सै? मन्ने कोन जरूरत, ठीक सै, मेरा आंख सै, दिखा है मन्ने यो काम पड़ा है। हाँ, जबान भी भीतर तो, आंख आंख नहीं, जबान भी सै। सै मेरा तो। हाँ, वा भी दिखा सै। मन्ने तो इसा लागे सै ढूंढ के तू ऊट मटीला करेगी। तै कुणबा में रहण के लायक सै कोन्या, रल मिल के कुणबा में चालण या बालक तो न्यारा ही होया करे। माँ, के घोल के प्या दिया इसा ना, जो इसकी जबान बोलण लागी तू? या तो घोल के नहीं सा प्यावै सै मन्ने, अक्सर दिन देख देख राजी होई रही सूं। एक काम छोड़े सै, कदे वो पकड़े सै, को डांगण सै, इसने बारी काढे सै, तड़के 4 बजे उठे सै। तो फिर यो धर्म है इसका काम करना, ठीक सै? रात की करते आने लाग रही, जब तक ये इज्जत की करे है। तेरा धर्म, अरे वो कद सी दिखाओगी तू? मेरा धर्म भी बखूबी निभाण लाग रही बेबे मैं, ठीक सै? तेरा यो धर्म सै, सवेरे 8 बजे उठे, चाय बेड पे पी ले, रोटी बेड पे ले ले, हैं? एक हागण हागण उठे सै, वो भी टाल कर दिया करे, तेरे कमरा में कर लिया करे। तेरे तो ये रोया पिट्टी लागी रहे है माँ। ए माँ, नाटू तो तेरा काम बनन लाग रहा है, फिर भी क्यों सुनाया कर हमने दोनों ने? म्हारे बीच में और दरार गेर दी तने। हाँ। अच्छी भला काम करया करती पहले, राजी राजी बोल्या करती रही, या भी मोटा मुंह करे रखा है मेरे ते। दरार कोन्या, एक आदमी का जी भी दुख पाया करे सै। उस चीज का के बेरा है ना। पहले कोन पाया करता माँ यो जी दुख, इब भी क्यों पाना? मैं न्यू सोचा करती। सुहान कोनी माँ, दोनों बेबे हंस बोल के रहा करती जब। मैं न्यू सोचा करती बालक सै, पर मन्ने न्यू ना बेरा था, तू तो म्हारे ते ही बड्डी हो रही है, हैं? और जबान और भी बड्डी हो रही तेरी। मेरी तो जबान न्यू ही लिकड़ेगी बेबे, ठीक सै। कोई ना, काढ ले, हमने के जरूरत सै फिर तेरी गेल्या जबान लड़ाण। भगवान ने दे राखी ना, तो इस चीज का यूज करूंगी मैं। न्यू चुप कोन बैठा रह जाओ तेरे की तरियां। तो गात भी दे रखे तेरे ते काम करना, हाथ भी दे रखे राम ने, ठीक सै। अर जा माथा ना मारे, चली जी। बस काम में काम है के? तो कोई बात ना, मैं कर आऊंगी अपना घेर का, जा। बेटी, आ जा तो तू घेर का करया, मैं डांगरां नै बिकवा दूंगी। पी लिए। बहुत अच्छी बात है, मैं तो न्यू कहूँ बिकवा दे, टाइम से पहले। माँ, मेरे पै कोन्या बट बट सुनी जा। तो चल जा ना, क्यों बैठी थी? जबान का लगाम तो ले। बस और के में काम भी कोनी तेरा। या जबान घणी टूट गई सै, कंट्रोल कर ले। एक तो तू निखद काम में, ऊपर तो तू दोष जमावे, तेरी बड़ी जिठानी सै, कदर करया करे। बतेरी कदर करूँ हूँ माँ, तेरे तो सुहान कोनी, पाड़ दी होगी दोनों को, कर दी न्यारी न्यारी, कोई तो आपके घर ने जोड़ के रखा करे। न्यारी हो जाएगी तो चैन पाओगी वा बेचारी। ठीक सै तो तड़के ठा लूँ मेरे भांड्यां ने मैं। ए, ठा ले लकड़ तू और पैर प्लाट में चल जाइए। देख, सत्यानाशण न्यू तो कोनी, ले मेरी सासू सै, मेरी बड़ी जिठानी सै, इनकी कदर करूँ, इनका काम करूँ ना। ऐसे ही है इसने तो। ये मुंह ने खोल के न्यू भी बताओगी अक ये सारे क्यां खातर या पंचायत जोड़ रखी है? सब किमे बताऊंगी। ये छोटड़ी बहू ने सारयां का नाक में दम कर रखा सै, ना तो या क्यां का हाथ लगांदी। अरे यार, ना घर का भी करे अर घेर का भी करे। बेचारी ने इसने किसे टाइम सांस कोनी आंदा। Our new बालक दुखी होता देख्या ना जाया करे सै। तो माँ, तू के कहना चाहवे है इब? कोनी सुहान के तेरे जमा भी। और मन तो के तड़का लागी लड़ाई करण ने। और मन्ने कद कही है माँ, मैं काम करके दुखी हो रही हूँ। रहण दे भाभी, तड़ा तड़ा ये काम तू ही तो करे है। क्यां के करती है भाई? किमे बोलण का लक्षण ले ले, बड़ी भाभी सै। अरे, यो लक्षण कित ते लेगा? यो तो न्यू कह है, मेरी बहू काम में इतना करे है, अक वा टूट के मर गई, रे ना तो काम में नहीं करती। तो ठीक कहो बाबू, के गलत कहा है फिर? हाँ। बाबू, एक काम कर ले, मेरे पै तै कोन दुखी होंदे देखे जांदे, कै तो माँ लागी रहे अर कै या लागी रहे, न्यारा कर दे हमने। तो इसमें न्यारा होने वाली कौन सी बात है? तो हाँ, सिर में रहना भी कौन चाहवे है, कर दो ना न्यारे। हमने तो पहले ही कही थी माँ बाबू, अब या बात ले। तो सीधी बात। मैं पर तो अभी पहले तैयार बैठे हैं ये तो। मंजू, न्यू कहूँ, बंधी बुहारी बरगी होड़ कोनी होया करती। काम धंधे की के तो बात, कोई बात कोनी, मैं इतनी टोक दिया करती, तन्ने आज पाछे मैं काम खातर टोकूं भी कोनी। तो इस बुहारी ने बांध के रख दी तो कोनी तू, खिंड मिंड तो तन्ने पहले ही कर रखी है। आए। आ, इसे ने कर रखी सै। इसे ने कर रखी है माँ, इब तो इसे सूधे सूधे लपोसड़े लगाण लाग रही यार, न्यू लड़े चाहे 24 घंटे। शाबाश बेटी, आड़े संस्कार कर दिया कर गेरड़ा के। क्यों माँ बोलूं, मेरे स्यामी बोले सै, या बेचारी बोले है कोनी, घर में कोई किमे कह दे सै, उसे के ऊपर तू पाट के पड़े सै। और एक यो टिंगर, यो भी तेरे वर्गा बना लिया था ना। जिसी बात हो ना माँ, उसी बात कहा हमें। ए, जिसी बात मिर्च लग तो लग जाएगी फिर। जिसी बात हो, उसी बात कहनी आंदी हो ना, तो काम भी कर ले। या बड़ली बहू एकली दुखी ना हो काम में। बाबू, काम की भी खट आ जा, कम ते कम इंसान ने बोलण की तमीज तो हो, कोई सुनवाई कोनी रही इनने तो। ना भाई, के खांदे कोनी, रोटी खांगे तो काम भी करना पड़ेगा। एक आदमी तो बैठा रहे और दूसरा उसका आगे आगे नौकर होया लागे रहे, के वो छोटे बड्डे का कांड कायदा भी होंदा होगा। बाबू, अपने घर में नौकर वाली कौन सी बात होगी? कोई बात कोनी, ये तो वो बौले हो रहे हैं। और माँ भी बेरा नी के बात ने लेकर बैठ गई। बात क्या सै, चार दांत सै, दोयां का दूध तो या काटेगी और काम करेगी गोबर बारी का सारा काम, और दोयां का तू करेगी। जब मिल बैठ के काम करें तो देख मिक्की माँ हाथ कोनी, और मन्ने पार पड़दी लागदी कोनी, या बोलो बहुत सै। तो ले चौधरण, कर दिया फैसला। अरे इनके भांडे न्यारे टेकण हैं, अपने बेरा लाग जाएगा, भूखे मरेंगे जब आप कह देंगे। अरे बाबू। तो जान के लिए एक मौका दे के देख लियो, क्या सुधरेगा या मानने जा। रही बात काम धंधे की, ना इन्हें काम धंधे कहंदे कदे। सुना है के आपां बड्डे हाँ, गाम राम आपां ने कहवेगा। कै दिन सुनूंगा, मेरे पै कोन देखे जांदे दुखी होंदे। ए बावली, गाम राम तू भी कह है, आगे इनके छोटली बहू बैठी रहे, अर बडली काम का लागी रहे। बाबू, इनका तो एक चीज का घमंड हो रहा है, अक हम पढ़े लिखे हाँ, बाहर भीतर जावां, सजा संवरा हाँ। अरे पढ़ी लिखी तो यार इन्ना भी सै। पर इन्ना के बेरा पढ़ी लिखी सै कोन्या? हैं, या के अनपढ़ सै भाई? यो आप भी तो सै पढ़ा लिखा बाबू। तेरे ते तो बहुत हूँ और फालतू ना बोले, मुंह पे भी खा लेगा। बाबू की शर्म कर रहा हूँ। ओ भाई, रहण दे, ये मुंह पे मारण तै और ये लोगां ने तमाशे दिखाण तै पहले तो है ना, न्यारे हो जाओ, बढ़िया सै। हाँ, तो न्यारे हो के तो काम बस रहे हैं। क्यों पंचायत कर रखी है? क्यों लोगां ने तमाशे दिखाओ और आप क्यों सुणन लाग रहे हो? कह देना भांडे टेक दे। तो बाबू सीधी बात सै। ठीक सै, हो जाओ, आप पे बेरा लाग जाएगा। यो ही करना था तुमने। बेरा तो हमने लाग रहा है, पहले करया करदी सारा काम, इब जितने दिन सिर में हो ना, एक भांडा भी कोनी ठाऊं। इब कोनी बेरा लाग्या, बेरा तुझे लागेगा तो फर्क है, न्यारी पोकी खाओगी, कमा के खाओगी। इब तो बाबू का होटल था, भाई का होटल था। अरे ना, तन्ने दुख मानण की जरूरत कोनी बेटी, एक आदमी कितने दिन तक कुणबे ने खींचे रखेगा, हैं? बाबू, लेंदे अर इसके पहरावे पर टॉर्चर कर दे। मैंने कह कह के इसने मेरे कहे ते इतना तो सुधार लिया, धीरे धीरे और सुथरा पहरण लाग जाएगी। अरे बत्ती बासी भी लागी रह सै यार। ले भाई, और ओढ़ना पहनना के हो है? हैं, घणा सिंगरण मिंगरण तै काम होवेगा के? बाबू, ये बेरा नी के कौन सी चीजां लेकर न बैठे हैं। बाहर सुंदरता ने देखण लाग रहे हैं, जो भीतर की सुंदरता है उस पर किसी का ध्यान ना जाता। जाऊ भी कुकर था, लोगां ने दिखे तो आगे पड़्या, भीतर खड़्या थोड़ी दिखेगा। चल कोई बात कोनी, जो बड्डे फैसला लेवे मन्ने मंजूर है, बाकी पछताओगे ये एक दिन जो आज चौड़े हो रहे हैं ना ये। पहले तो लिकड़े तोड़ दिए, अरे बड्डे फैसला करेंगे वो मंजूर है। ए, इब म्हारा कदे सामी मतना बोले, अर थारे जी में थी ना, वाहे कर दी। जा, टेक दे इनका, दे दे इनका सामान, बांट दे। ये देना लग रहा, आपके घर ते ले आई थी, पांच सात भांडे ठा ले जाइए। हाँ, तो बतेरा ले रखा है, थारे पे मांगू भी कोनी। ये धर ले बेटी, तेरा न्यारा धर ले। सारे देख ले। बस, यो ही होना था। माँ, जो भी लेवै ना लेण दिए, किसे भी चीज में नू मत करिए, यो मेरा है। कड़ तई भली बनेगी तू? मैं नू कह दी ना, जो भी जिस चीज का भी हाथ लाओ ना माँ, दे दियो ना। ए बेटी, ले लेण दे और कर ले कमा ले। हाँ, बस। ये तो है। या घणी बावली रह गया बस वो तो। ना, लुगाई आली बात नहीं करया करते, ले लेंगे वे। तू क्या खातर है? कमा के लिए ये किमे चाहिए होगा तो मन्ने इतना भी ना कर सकता ही। तो मैं तो कमाने लाग रहा। बस तो फिर, राड़ तै तो बाड़ अच्छी होया करे ना, इतनी बड़ी राड़ जाग रही घर में, या बुझ जाएगी। बावली, सब किमे दे देगी तो इनका अकल किस तरह लगेगी? लाग जाएगी बाबू, सारी चीज नू तो है कोनी, पूरी उम्र रहवांगी, वो तो कमाए पूरा पाटेगा, नू कोन पाटा चीज जाता है। चलो भाई ठीक सै, ले राड़ तो मिटगी घर की कम तै कम। बाबू, मेरी माँ के गुट्ठी घाल राखी ना, मैं गुट्ठी कोन देंदी, मेरी माँ कह दे दे देगी। ए, दे देगी। चल मैं कहूँ। जा रहा सुरेश, कह दे, दे देगी, इसकी माँ ने तो गुट्ठी घाली थी भाई। मेरा पहला माथा खराब। ले बता, हैं? ये माँ की घाली होड़ी टूम कोरी राख दे थारी, दे देंगे। सारे बहणभाइयां ने हमारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। दोस्तों, वीडियो तो आपने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। और भाई, एक आदमी काम करे जा, उसते भी घर नहीं बस्या करता। और बिल्कुल, और जो बाहरी सुंदरता है, उसने ना देख कर ना मन की सुंदरता भी बहुत ज्यादा जरूरी हो है। किसी के विचारां ने देखो, वे किस तरह के विचार हैं। आज के टाइम में देख ले हैं, पहन अच्छा ना रहा तो इंसान भी अच्छा ना होगा, ये कोई जरूरी कोनी होंदा। तो उसके मन ने देखो, सबसे बड़ी बात तो या है। बिल्कुल। तो वीडियो किसी लागी, अपने प्यारे प्यारे कमेंट करके बता दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।